कहिके बुला ले वो महामाए। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। आवव संत समाज, हमर छत्तीसगढ़ के कोना कोना म माँ आदि शक्ति भवानी अलग अलग रूप म विराजमान हे। जइसे ढंग ले हमर गरियाबंद जिला म माँ हा जतमई घटारानी माँ गरजाई के रूप धारण करके बइठे हे। धमतरी जिला म उही माई हा अंगारमोती बिलई माता के रूप धारण करके बइठे हे। डोंगरगढ़ म उही बमलाई बन के बइठे हे, जगदलपुर म चंद्रहासिनी बन के बइठे हे। आवव, उही आदिशक्ति माँ परम्भा के पावन चरणारविंद म नानकुन वंदना करत आप सब ल जोड़ चलबो राम कथा के पावन यात्रा म। बोलिए आदिशक्ति महामाया की जय। बोल दुर्गा मैया की जय। वर्णानाम् अर्थसंघानाम् रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारो। वन्दे वाणी विनायको। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। जड़ चेतन जग जीव मैं, सकल राममय जानी। बंदव सबके पद कमल, सदा जोरि जुग पानी, सदा जोरि जुग पानी। कि पद पखारि जल पान करी, आप सहित परिवार। भीतर पारु करि प्रभुहि पुनि, मुदित गयउ लेहि पार, मुदित गयउ लेहि पार। आवव विश्व वंदनीय भारत माता, जेकर पर्वतराज हिमालय मुकुट के समान शोभायमान हे, हिंद महासागर जेकर चरण प्रक्षालन करत हे, अइसन विश्व के वंदन करने वाला, विश्व के वंदनीय मोर भारत देश, जेकर एकलौतिन राज दुलौरिन छत्तीसगढ़ महतारी, जेकर कोरा मा अरपा पैरी महानदी के कलकल धार बोहावत हे, अइसन मोर छत्तीसगढ़ महतारी, जेकर कोरा मा 33 जिला समाय हे, अउ वो 33 जिला में से एक ठन जिला, जेला राजधानी के गौरव प्राप्त हो हे, अइसन हमर राजधानी जिला रायपुर, अउ रायपुर के पवित्र भुइयां म बसे पावन ग्राम सोनेसिल्ली, जहां के पवित्र भुइयां म बइठ के आज के राम कथा सुनइया कौशल्या के स्वरूपा, शक्ति के स्वरूपा, दया मया के खान मोर महतारी मन ला, संगे संग दशरथ के जइसन जीवन के अनुभव के अनमोल खजाना लिए बइठे इहां के जतका सियान हे, अंगद हनुमान जइसन मोर नौजवान साथी, साथ ही साथ गांव गली खोर के धुर्रा ला तन म संजो के जम्मो ला आनंद के देवइया नान्हे नान्हे किलकारी मन ला विशेष रूप से प्रणाम। प्रतियोगिता मंच के निर्णायक, जेमन नीर क्षीर ला अलग करइया हरे हंस के समान हे, अइसन निर्णायक गुरुदेव मन के पावन चरणारविंद मा, कौशल्या भंडार मा सेवा देवइया जम्मो भंडारी मोर भइया, गरम गरम सब ला खाना खवइया, अवइया जवइया सबके ध्यान रखइया मंडली के जम्मो पदाधिकारीगण, ए ग्राम के पंच, सरपंच, पटेल, जनपद सदस्य, क्षेत्र के जिला पंचायत सदस्य, अउ ए गांव के पवित्र माटी म बसे समस्त जीव ल मैं प्रणाम करत हंव। साथ ही साथ विशेष रूप से प्रणाम मोर परम सम्माननीय बड़े भइया, परम मित्र हमर, जेन आपके गांव के गौरव हरे, अइसन हमर परम सम्माननीय बड़े भइया श्री प्रदीप साहू जी कुंवर दादा, एक बार जोरदार ताली बजा दो मोर प्रदीप भइया बर। हाँ, जेन कोई परिचय के मोहताज नोहे, आपके गांव के नाम ला दूर दूर तक गौरवान्वित करत हे। एक सशक्त हस्ताक्षर हे, एक जानदार शानदार कवि हे, अउ ओतका ही सुंदर हमर मित्र हे। अब अइसन आपके पावन ग्राम में बइठ के सुंदर चर्चा करे के अवसर मिले हे। बड़ा सुंदर प्रसंग मिले दाई हो मोर माटा मा। आवा, बड़ा सुंदर प्रसंग हे दाई हो रामचरित मानस के। भगवान राम बनवास गिसे, बनवास गे हे त भगवान राम ला का का मिले, आप सबो झन जानथो, लेकिन भगवान ला अनेक प्रकार के भगत मिलिस दाई हो दुनिया में। चार प्रकार के भक्त के विशेष रूप से उल्लेख मिलथे रामचरित मानस में संत समाज। कौन कौन से प्रकार से? ये डहान सुनो वो दाई हो, लाल साड़ी वाली, ये डहान, ओती मत देखो। चार ठन विशेष प्रकार के भगत, कौन कौन से? एक झन मिलिस भगवान ला अटपटा भगत। का भगत? अटपट भगत। एक झन मिलिस भगवान ला खटपट भगत, एक झन मिलिस भगवान ला लटपट भगत, अउ एक झन मिलिस भगवान ला खटपट, झटपट, लटपट। समझ में आ गे दाई? अटपट, लटपट, ओकर बाद झटपट अउ एक झन खटपट। चलो, कोन कोन हरे तेला झांके के प्रयास करव। खटपट भगत कोन हे, सबो झन जानथो। खटपट नइ जानो? खटपट मतलब लड़ाई झगड़ा। अइसन भगत मिलिस जे भगवान ला लड़ाई झगड़ा करके प्राप्त करिस। कोन हरे बहिनी? रावण। रावण लड़ाई झगड़ा करिस नहीं भगवान संग, अउ भगवान ला प्राप्त करिस। एकर कारण ओला खटपट भगत किहिस गा। एक झन भगत मिलिस हे, जेन भगवान ला एकदम झटपट वाला मिलिस। कोन? जेला ओकर भाई उठा के लात मारिस ना, वो झटपट भागिस दौड़त दौड़त ओकरे कर। कोन? विभीषण जी महाराज। जब रावण लात मारिस के तो भाग मोर कर ले। विभीषण झटपट भागत गिस भगवान कर, भगवान ला पाइस, पाइस नहीं दाई? हाँ। ओकर बाद बताएंव मैं लटपट। ये लटपट भगत कोन हे वो? एक झन दाई हा जवानी से बइठे रहय, जवानी ल पूरा खपा दिस, बुढ़ापा आ गे, तभो ले भगवान के इंतजार करत बइठे रहय। रोज दिन ओकर बर फल फूल लाने, रोज दिन रस्ता में फूल के माला बिछाय। कोन हरे वो? कोन लबरी कथे? सबरी। कोन हरे? सबरी। वो कइसे हरे? लटपट में पाइस भगवान ला। कइसे दाई? लटपट में, अंतिम उमर में। लेकिन एक झन अउ भगत हे दाई हो, जेकर नाम हे अटपट भगत। अटपट भगत कोन? जेन भगवान ला अटपट प्रेम करिस, अउ अटपट प्रेम के वचन बोल के भगवान ला अपन बस में कर डरिस। वो कोन हरे बहिनी? ओकर नाम हे केवट। का नाम हे? केवट। सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे। ओकरे कारण ओकर बर अटपटे शब्द प्रयोग होइस। अब उही केवट के पावन प्रसंग मोला चर्चा करे बर आपके गांव में मिले हे। पद पखारी जल पान करी, आप सहित परिवार। पीतर पार करि प्रभुहि पुनि, मुदित गयउ लेइ पार। एकर भाव अतकी हे दाई हो, पद पखारी जल पान करी। पहिली ओकर गोड़ ला धोइस हे, गोड़ ला धोए के बाद अपनो पीस हे, अउ अपन पीस संग में परिवार ला पियाइस हे, परिवार ला पियाए के बाद अपन के संग संग पूरा पुरखा ल तार दिस, है ना? आप सहित परिवार। पीतर पार करी प्रभुहि पुनि, पहिली अपन पुरखा ल पार करिस, अउ पुरखा ल पार करे के बाद भगवान ला गंगा पार करत हे। देखो, हम सबके जीवन के बहुत बड़े पुण्य के बात होथे दाई हो, हमर मन के पुरखा ला भव सागर से पार करना। कइसे वो? ओकरे कारण पितर ला पार करे बर 15 दिन ले पितर पाख आथे, 16 दिन ले आथे त नहीं आय? वो पितर पाख काबर आथे? कि हमन हा हमर पुरखा ला पानी दे सकन, वो पुरखा के उद्धार कर सकन। त कहाँ पाबे? आजकल के पितर मनइया मन कइसे मनाथे? पितर मनाथे त हमर बबा मछरी खाय रे, त आज मछरी रांधबो। हमर बबा अब्बड़ बॉयलर खाय, ओकर बर बॉयलर बना। तोर बबा उहां देखत नहीं, गोटानी लौटी डोहा नहीं तोला। वो बबा ल कुकरी अउ बोकरा खवाथस। वो बबा ह उहां ल गारी देथे, बेटा उही करम ल मैं करे रहेंव त आज मैं भोगत हों रे। तुमन अपन करम ल सुधार लेहू कहिके मैं तुमन ल दुनिया में पितर पाख बनाए हों बेटा, कथे जाने दाई हो। आज ले बात मैं निवेदन कर दों, जेकर घर में अइसने चलत होही, हमर बबा मछरी खाय आज पितर आहे, त बबा बर मछरी बनाबो, ओमन छोड़ दो। हाँ, मैं कई झन देखे हों, हमर गांव में एक झन आदमी मरे रिहिस नी गा। हाँ, तेकर मरघट में लेके पौवा रखे रहा। वो दारू पीथे की ले। वाह रे मनखे कथों मैं तो। जमाना बदल गे। वो कथों मैं तो। पूरा जमाना। आवव, केवट कइसन हे जे अपन पुरखा ल टारत हे। ये तो इस भाव प्रसंग मैं आप ला ले चलों ऊपर रहन, तब समझ आही आप ला कइसे होय। भगवान रामचंद्र जी ला वनवास होइस दाई हो। के साल के? 14 साल के। 14 साल जब भगवान राम ला वनवास होइस, भगवान राम जावत रहय, सिंगवेरपुर ला पार करिस, कहाँ पहुंचिस? गंगा नदी के तीर म। गंगा नदी के तीर म पहुंचिस, गंगा ला पार करना हे। उही समय भगवान राम केवट ला पुकार करिस, "अरे केवट भैया, आ तो, आ तो जी, मोला ओ पार जाना हे भैया, मोला तो डोंगा म बइठार के पार लेग जतेस का?" केवट घलो बला चालू हे वो, वो केवट धुरिया ल कथे का, "ना, ना बाबा, ना, ना, मैं पार नइ करंव अइसने में।" त कइसने में पार करबे? तब कथे, "एक शर्त में पार करहूं भैया।" कते शर्त में? "मोहि पद पदुम पखारन कहव।" पहिली तेहा मोला ये बोल कि मोर चरण कमल ला पखार, तब मैं पार करहूं। आवव, ये बात के गहराई ला जांचे के प्रयास करबो, ओकर पहिली छोटकन भजन करन, तत्पश्चात मैं आप ला गहराई के साथ वो केवट के भाव का हे ते में ले जाए के प्रयास करहूं। बोले सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। कहाँ जाहूँ काशी, कहाँ जाहूँ मथुरा, मानस गंगा मा ले ले तैं ह लहरा संगी रे। तर जाही पाप के जीवरा। कहाँ जाहूँ काशी, कहाँ जाहूँ मथुरा। हो मानस गंगा, भले ले तैं लहरा, संगी रे, तर जाही पाप जीवरा, भैया गा, तर जाही पाप जीवरा। कहाँ जाहूँ काशी, कहाँ जाहूँ मथुरा। ओ मानस गंगा, भले ले तैं लहरा। दीदी हो, भैया हो, मैं कई झन ला देखथंव त अइसे लागत हे, जनो मन मैं सोने सिल्ली के धरम मंच में नहीं ता, राजिम के या नवापारा के हॉस्पिटल में बइठे हंव का, एकदम उदास दाई मन। एको एको झन तो प्रदीप भैया गोड़ हाथ ल अइसे कर ले, ऊपर डाल अइसे देखत घुमा घुमा। हे भगवान, अतका कन पंडाल लगा हे, वह झालर वाला, दुरिहा दुरिहा मंडली बलावत, फाग मंडली, रामायण मंडली, बड़े बड़े साउंड लगाए सरबदा के। अतका खर्चा ल कोन उठाही मालिक? बजाओ का। हाँ? कतका मन भगीरथ के समान तपस्या करे। ए भैया मन जइसन भगीरथ के समान तपस्या करके ये मानस गंगा ल तुंहर गांव लाने हे, वइसने वो गंगा ल भगीरथ हा ये धरती म लाने रहिस। गंगा दुनिया में तीन प्रकार के हे दाई हो, के प्रकार के? एक गंगा कथे जे गंगा नदी के रूप में बोहावत हे, दूसरा गंगा समाज गंगा, साहू समाज, ढीमर समाज, केंवट समाज, ऊ गंगा हे, समाज गंगा कथे नहीं। तीसरा नंबर के गंगा हे मानस गंगा। याद रखना, ओ गंगा में जाबे, टिकट कटाए लागथे। ट्रेन में बइठ के जाबे, उहाँ ऑटो करबे, ओकर बाद ले देखो गंगा में पहुंचबे। ओ गंगा के धार अतका तेज हे बहिनी, जे मन गे रहिस महाकुंभ ते मन जानथे। ओ गंगा में बोहा जाबे, सकरी ल धर के नहाए लागथे। हाँ, ले देख नहा डरे, कपड़ा बदले टेंशन। हाँ, कुल मिला के टेंशने टेंशन। लेकिन ए गंगा अइसन गंगा हे, ना इहाँ बूड़े के डर, ना बोहाए के टेंशन। ए गंगा में बूड़ जाबे तभो भवसागर ले पार हो जाबे। एकरे कारण कथे वो का, ये सत्संग के गंगा हे कि जिन्हें लोग पसंद करते हैं, जिन्हें जनता पसंद करती है वो दिल्ली के संसद में बैठा करते हैं, और जिसे मेरे राम जी पसंद करते हैं वो सोने सिल्ली के सत्संग में बैठा करते हैं, सत्संग में बैठा करते हैं। चलो ये गंगा म सब ला डुबकी लगाना हे, कहना हे का? संगी रे तर जाही पापी जीवरा, तर जाही, तर जाही पापी जीवरा। संगी रे तर जाही पापी जीवरा, भैया तर जाही पापी जीवरा। जय हो। मानस गंगा मा नहा ले, तन मन ला उजिया ले। हाँ, भज ले राम नाम गा ले, दुख के रस्ता बना ले। रात दिन लगे हम, रात दिन लगे हम, तोला लागे पहरा। संगी रे, तर जाही पाप जीवरा, भैया, तर जाही पाप जीवरा। माया म तैं ह झन भुलाबे, जी के रहत ले राम गाले। नहीं मिले मौका ये दोबारा, बाद म तैं हर पछतावे। कोनो तार संग जाबो, कोनो तार, कोनो तार संग जाबो, बेटा यौ बहुरिया। संगी रे, तर जाही पाप जीवरा, भैया, तर जाही पाप जीवरा। कहाँ जाहूँ काशी, कहाँ जाहूँ मथुरा। मानस गंगा बने रहेगा। संगी रे, तर जाही पाप जीवरा, भैया, तर जाही पाप जीवरा। संगी रे, तर जाही पाप जीवरा, भैया, तर जाही पाप जीवरा। संगी रे, तर जाही पाप जीवरा, भैया, तर जाही। दीदी वो तर जाही पाप के जीवरा। बोले राजा रामचंद्र की जय। अब संत समाज, मैं बतात रहेंव, केवट कर भगवान राम ह मांगत हे। सबले पहिली बात तो केवट के ओकर महत्वता ला हमला इमे समझ लेना चाहिए कि दुनिया ह जे राम कर मांगथे, ते राम ह काकरो कर मांगत हे। इही बात ला समझ ले दाई, वो कतका बड़े आदमी होही वो आदमी। कइसे वो? काबर? सरी दुनिया ह राम ला मांगथे, "हे राम, मोला दे दे," कहिके। अउ वो राम जेकर कर मांगत हे, नानबुच आदमी रही। ता वो केवट नानबुच वाला औकात वाला नोहे ददा, केवट भारी बड़ा आदमी। ता केवट ल कथे भगवान राम, "केवट, तोर नाव ल नान दे जी।" केवट कथे, "मैं नी नानों।" काबर? इही डोंगा ह मोर खेती खार ए, इही ह मोर जिनगानी। अउ मैं कोनो एला नान देंव, ते अपन पाँव ल रखबे में, अउ मैं सुने हवं तोर पाँव में अब्बड़ जादू हे। कइसने जादू? कि तोर पाँव के धुर्रा में पथरा रिहिस तहू का बन गे? नारी बन गे। तोर पाँव के धुर्रा ल रखत पथरा घलो नारी बन गे। मोर तो एक लकड़ी के डोंगा ए भगवान, यहू पानी पा पा के सर गे। अउ एक कोनो लकड़ी के डोंगा म ते पाँव रखबे, एक कोनो नारी बन गे, तहाँ तो मैं मर गेंव। कइसे हो? काबर? एक तो मोर एक झन बाई घर में हवे। कोन? बरसा। देखो दाई, वो केवट के असली नाम केवट नहीं रहिसे, केवट ओकर जाति हे। केवट के असली नाम का रहिसे, संत समाज सुन लो। केवट के असली नाम रहिसे अनुराग। का नाम रहिसे? हाँ, अउ केवट के ओकर बाई रहिसे केवटिन, तेकर का नाम रहिसे? बरसा। जाने सो अनुराग अउ बरसा। त केवट के नाम अनुराग। केवट ह कथे, भगवान, ते हा कोनो मोर डोंगा ला नारी बना देबे, तन मोर बरसा त मोर पर बरस जाही गा। कइसे वो? काबर? माई लोगिन मन सब ला बर्दाश्त कर लेथे, फेर अपन घर वाला दूसरा बिहाव ल बर्दाश्त नहीं करे। कइसे? ओ कथे, नहीं ददा, मैं नहीं। एला कोनो नारी बनाबे तहन मोर बीमारी शुरू। भगवान राम कथे, अरे नहीं करों यार, वइसने टेंशन मत ले। त मोला तोर ऊपर भरोसा नहीं हे, तोर ऊपर भरोसा कर लूहूं, लेकिन जो तोर पांव के कर धुर्रा हे, ते धुर्रा ऊपर भरोसा नहीं हे। त कइसे करबे? पहिली वो धुर्रा ल मैं साफ करहूं। देखो केवट के भाव, वो धुर्रा ल पहिली साफ करहूं, त धुर्रा कइसे साफ होही? धुर्रा कइसे साफ होही वो? हाँ, धोए में। त केवट कथे, मैं धोए वाला काम घलो नहीं करों। काय करहूं? पखारना हे। देखो दाई, धोना अउ पखारना दोनों म अंतर हे ना। धोना का हरे? पानी नान, गोड़ में रितो दे, धो दे, धोआ गे। लेकिन केवट कथे का, हो सकथे धोए के बाद घलो कोनो कोंटा में एको कनिक बांच जाही। धोबे त वो कोंटा में एको कनिक धुर्रा बांच जाही, त तोर एक कनिक धुर्रा में घलो अतका पावर हे कि दुनिया पार नहीं पाए। त मैं धोए वाला बूता नहीं करूं ददा, त पखारे वाला काम करूं। पखारना मतलब सात बार ले धोए के क्रिया ल करना ल पखारना कथे भैया। पहिली पानी में धो, पानी में धोए के बाद ओला पोंछ, पोंछे के बाद दूध में धो या जल में धो, फिर ओकर बाद पानी में धो, तब फेर पोंछ, एला कथे पखारना। अउ सात बार ले करे लागथे एला। केवट कथे मैं अइसने करहूं कइसे? भगवान राम कथे कइसे करों? लेकिन यहू केवट बड़ा विचित्र हे दाई। केवट सोझ सोझ अपन नी कतिस गा, मैं पखारहूं कहिके त, मैं पखारहूं कहिके मैं नी कहंव त, ते मोला बोल, कइसे बोल कि मोर गोड़ ला धो। कोन ला कहत? राम ला। मोहि पद पदुम पखारन कहउ, जौ प्रभु पार बवसि गह चहउ। केवट कथे, तोला अगर पार जाना हे, त ते अपन मुख में मोला बोल कि मोला तोर गोड़ ल धोना हे, तब मैं धोहूं, मैं अपन होके नहीं धों कथे। भगवान राम कथे, बड़ा विचित्र केवट हे ददा, ले रे ददा धो किस। त पद कमल धोई चढ़ाई, नाव न नाथ उतराई जहाँ। मोहि राम राउर आन दसरथ सपथ सब साची कहा। बरु तीर मारेउ लखन पय तब लगि न पाँव पखारिहौं। तब लगि न तुलसीदास नाथ कृपाल पार उतारिहौं। केवट कथे, ते मोला तोर गोड़ ल धोए ल का, भगवान पखारे ल का, तब पखारहूं। ओकर बाद तोला ये गंगा नदी के पार उतारहूं। अउ अगर ते अपन चरण कमल ल पखारन नी देबे, ये केवट ह तोला पार नी लेगे। अउ ते अउ भगवान राम के संग में कोन हे दाई? लक्ष्मण अउ सीता। त केवट कथे का, ए तोर भाई लखन मोला गुरेर गुरेर के देखत हे, अतका बेर ले बइठे हों ते। ए गुरेर गुरेर के देखत, मैं जानथों, ए लखन के हाथ में अतका ताकत हे, ए लखन हा अपन नानकुन फन के फोंक में पूरा धरती ल उठा दे। कइसे हो? लखन कोन हरे? शेषनाग। शेषनाग धरती ल बोहे हे। ते बोही डरबे। एक कुंडी पानी ले देकर, ले देकर नानबे ते में नरी पिरा जाथे। कइसे हो? वो बेचारा शेषनाग कब के पूरा धरती ल बोहे ले बता। ओ धरती ल बोहे, मैं जानथों शेषनाग कर कतका पावर हे, लेकिन मोला वो लखन के बान के घलो डर नइ हे। अउ सुनना हे त सुन। का? कथे, मोहि राम राउर आन दशरथ सपथ सब साँची कहूँ। काकर किरिया खा दिस वो? काकर किरिया? राम ला कथे, मैं तोर बाबू के कसम खात हँव। काकर? तोर बाबू, राम के बाबू कोन हरे? दशरथ। अच्छा जानथे लइका बर जोरदार ताली बजाओ। अच्छा हे लइका के संस्कार, रामायण होथे तेकर संस्कार ही हे वो। हाँ, तभे जानत हे। अउ रामायण नइ सुनतिस त काला जानतिस, कइसे वो? हाँ, कइसे बाबू? बढ़िया, बढ़िया रामायण सुनत। इसने लइका मन ला संस्कार दो दाई हो। त राम के ओकर पिता के नाम हे दशरथ। त केवट कथे गा, मोहि राम राउर आन दशरथ सपथ सब साँची कहूँ। मैं तोर किरिया नइ खाँव त तोर बाबू के किरिया हे। वो दशरथ के कसम खा के कहत हँव, बिना तोर गोड़ ल धोए मैं पान नइ करँव। अतका सुनिस त लखन के दिमाग फेर खराब हो गे। ए केवट कइसे गोठियाथे, अपन कसम ल खातिस, अपन बाई के कसम ल खातिस, अपन बाबू के कसम ल खातिस, अपन दाई के कसम ल खातिस, हमर बाबू के कसम ल खाबे। केवट बड़ा विचित्र। अतकी बेर भगवान राम हाँस डरिस ओ। कइसने हाँसिस जानथस दाई? कइसे हाँसिस? पूछ ना। सुन केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे। अतकी बेर कि बिहसे करुणा एन, चितई जानकी लखन तन। केवट के अइसन अटपटा बात ला जब सुनिस ना, भगवान राम ह बड़ा आनंद होगे अउ आनंद के साथ बिहसे करुणा एन। देखो, हंसना तीन प्रकार के होथे बहिनी। के प्रकार के? तीन। कइसे कइसे? एक ठन हंसना केवल मुस्कुराना होथे। मुस्कुराना वो हंसना च नहीं। त खुशी होबे त पहिली मुस्कुराथे, त मुस्कुराथे तेमे का होथे वो? होंठ बस एक कनिक खिलथे अइसे। फैलथे नहीं होंठ ह। हाँ, मान लो एक काकरो होंठ ह 10 सेंटीमीटर होही त 12 सेंटीमीटर हो जाथे गा। फैल नहीं जाथे गा। ओला कथे मुस्कुराना भैया। दूसरा प्रकार के हंसना, जेमे हमर मन के का कनिक दांत ह दिखथे, आवाज नहीं आय, दांत बस दिखथे। कइसे जी? हाँ, वो बाबू जब भी हंसत वइसने वाला। ओकर बाद तीसरा प्रकार के हंसना के ते हरे वो, जेमे हमन खलखला के हंसथन जोर से, आवाज घलो आथे, तेला कथे बिहसे। यानी भगवान राम ह नानमुन नी हंसे त, बिहसे करुणा एन, चितई जानकी लखन तन। केवट के अइसन बात ला सुनिस त राम खलखला के हंस डरिस गा। जोर से हंसिस, अउ हंसे के बाद भगवान राम काय करिस कथे वो, चितई जानकी लखन तन। काला देखत हे? लखन तन। काकर? चितई जानकी लखन तन। जानकी अउ लखन तन ला देखत, ओकरे तन, तन मतलब ओकरे तनी ला, शरीर ला। काबर देखत हे? चलो, वो भगवान राम अपन हांसत हे, लेकिन ओला काबर देखत हे? आवव, मैं बताहूं। ओकर पहिली करन एक भजन। सबसे निवेदन, बढ़िया भजन में दोनों हाथ से ताली के सेवा करना हे, अउ सब झन बढ़िया भजन ला गाना घलो हे अउ बजाना घलो हे, ठीक हे? वो तैयार हो? चलो, भजन ला गाहू, काला बजाहू? काकरो पीठ ला मत बजाहू। सब ले निवेदन, बढ़िया। यहू राम नाम गाले, बेड़ा पार होही रामा। चोला तर जाही ना। यहू कर ले भजन, उद्धार होही रामा। चोला तर जाही ना। राम नाम गाले, बेड़ा पार होही रामा। चोला तर जाही ना। सबसे पहले दोनों हाथ उठा के, 1, 2, 3, 4। बात हे कथे कथे। तुमन मार गारी नइ खवाही मोला। हैं? जगह जगह कीमत हे वो, हैं? तुमन काकरो बर्थडे में गे हो, सबो झन कहात, "Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, सुकारो।" हैं? अउ ते उहां जाके वो कब सीडी वाला रामायण वाला मन तो कहे, भगवान के नाम हा सत हे, हमला नइ आय बहिनी, वइसने पढ़ देथन कबे, कइसे? राम नाम सत हे, राम नाम सत। तोला केक दिही वो? तोला केक दिही नहीं, तोला देख दिही वो मन। त जगह जगह कीमत दाई। एक बार बइठन भगवान के भजन बर, कइसे? त सब ला हाथ उठा के कहना हे, कइसे? सबसे निवेदन, एक बार दोनों हाथ उठाओ, जेकर जेकर कर एक ठन हाथ। ते मन एक ठन, दू ठन, ते मन दू ठन। ए बाबू, अउ सब झन शपथ लेना हे, चलो। शपथ ग्रहण होत भैया मन से, आयोजक समिति मन से भी ना। तहूं मन उठा दो यार, तुम्हारा देखा। साउंड वाला भैया, सब झन कहना हे, हे भगवान, आवाज सबके मुख से आना चाहिए, वो कैमरा में आवत हे। अउ जे नइ उठाते बगल वाली राय दो, बगल वाली किरिया हे कथे। हे भगवान, हे राम जी, आज हमन तोर बर हाथ उठाए हन, काली बर हमन ला उठा देबे। वो डहान नइ कहा वो, त एमन अंते डहान समझथे। ऊपर उठाना मतलब उन्नति करना, कइसे वो? सब ला जीवन में ऊपर उठना हे नहीं। हाँ, त जेन जेन ला ऊपर उठना हे, ते मन ला कहना हे। चलो। अजी राम नाम गाले बेड़ा पार होही राम, तोला तर जाही। जय हो। राम नाम गाले बेड़ा पार होही राम, तोला तर जाही। जय हो। आए अकेला, जावे अकेला। अरे, आए अकेला, जावे अकेला। कर ले भजन निस्तार होही रामा, तोला तर जाही ना। हो, कर ले भजन निस्तार होही रामा, तोला तर जाही ना। हो, कर ले भजन उद्धार होही रामा, तोला तर जाही ना। राम नाम, राम नाम, हरि हरि नाना, नाना। कई झन दाई मन के एकदम अइसने, हरि हरि नाना। सब ला हाथ उठा के बजना हे। एमे स्प्रिंग फिट हे का वो? कइसे अइसे उठे ते धीरे धीरे अइसे हो जाथे। स्प्रिंग लगे का? हाँ, सब ला हाथ उठा के कहना, चलो। वो लइका वाली छूट हे दाई, वो लइका धरे। हाँ, पर वो लइका धरे ते मन मत टांगो, बजरा धोखा होथे। अभी भैया पिछले महीना में कवर्धा सेतवा गे रहेंव, सेतवा गांव में कवर्धा करा। अच्छा, इसने रामायण पढ़त रहन दाई, एक झन दाई वही चौरा में बइठे थे, इसने बइठे रहे चौरा मुच में हो। हमन इसने केहेन सब ला हाथ उठाना हे कहिके, त हम थोरे केहेन दाई, वो 5-6 महीना के लइका ल कोरा म धरे तेला, तहूं उठा कहिके। ए दादा, हमरेच बात ला सुनिस, अउ सोझ ददा लइका ल छोड़ दिस, सियावर रामचंद्र जय। कहाँ जाय लइका खाल्हे डहर जाय। कलहर कलहर के रोए। आयोजक समिति वाला मन हमर करा गे, इसने रामायण पढ़बे यार, काकरो लइका ल मार डरबे कथे। मैं केहेंव हम थोरे केहेन ददा। अइसने धोखा, पउर साल अइसने बागबाहरा डहन गे रहन, नरतोरी डहन। एक झन दाई ह रात कुन इसने 11 बजे के बेरा चाय बांटथे। तुंहरो गांव बांटथे नहीं? हाँ, उसने चाय बांटत रहय। त एक झन दाई एकदम सबरी बरोबर रहय, काकर बरोबर? कोन लबरी कइसे कथे? सबरी हो। अइसे कप ला धरे रहय गा। वो चाय बांटत बांटत एक झन लइका अइसे गरम गरम। अइसे चाय ल बांटिस, ओतकीच बेर हमर मन के जय बोलाय बेरा हो, अइसे चाय ल धरे चाय। सियावर रामचंद्र जय। जय। कहाँ जय? बगल वाली दू तीन झन के गाल हवय। गरम गरम लाल चाय काला बांची। हाँ, ते बखत ल मोला बड़ डर लागथे, त तुमन उसने वाला मन छोटे का, लइका धरे ते मन ल छूट, बाकी सब झन उठाओ, चलो। अउ सब ला जय बाबा रामदेव, दोनों हाथ ला रामदेव। अउ सब ला कहना हे का? अजी राम नाम गाले बेड़ा पार होही राम, तोला नर जाही। राम नाम गाले बेड़ा पार होही राम, तोला नर जाही राम। जय हो। काली के आए अउ काली के जावे। जाके अमरा प्याला खाना बतावे। काली के आए अउ काली के जावे। जाके अमरा प्याला खाना बतावे। कर ले भजन विस्तार होही रामा, तोला तर जाही ना। कर ले भजन विस्तार होही रामा, तोला तर जाही ना। कर ले भजन उद्धार होही रामा, तोला तर जाही ना। राम नाम, राम नाम, राम नाम। कई झन अभी भी एकदम डर रहा था। अब थोड़ा कई झन के चार्जिंग चघिस हे, कई झन एकदम धीरे धीरे से। जोर मन कहीं हो, ये देखो राम नाम के ताली जोर से बजाए जाथे भैया। का बात? राम नाम सुंदर करतारी अउ संशय बिहग उड़ावन हारी। जे जेला संशय बीमारी हराना हे, का बात? जतका बीमारी बाबा रामदेव बताथे, ब्लड प्रेशर, शुगर सब इही में समाए। ताली बजाबे सब दूर। हाँ, राम के नाम में ताली बजा। कई झन डर रथे, कइसे मोला सुरता आगे बता देथंव तुमन ला अपन जान के, सबो जगह नहीं बता। ओ दिन रेलगाड़ी में आवत रहेंव वो, एती सुन ना दाई। त रेलगाड़ी में चार पांच झन दाई मन बइठे रहय, कइसे करत रहय, हाथ ला अइसे अइसे करत रहय, अइसे अइसे वो। त मैं पूछ परेंव, "ए दाई, तुमन अइसे अइसे काबर करत हव?" वो कथे, "बाबा रामदेव बताए बाबू।" "का बताए?" "अइसे अइसे करे से बाल लंबे घने और काले होते हैं," कथे। मैं कहेंव, "एकदम जोरदार बताए दादा।" हर्रा लागे फिटकिरी। बइठे रह, वइसे अइसे करत रह, बाल लंबे घने और काले होत रही। नहीं तो फिर वायसमोल ने किया कमाल, सबसे कर्रू मेला बाल। केहे के जरूरत नहीं हे दादा। अइसे अइसे करत रह। त उकरे मन संग एक झन दाई अउ रहय गा, वो कोंटा म गे रहय, वइसे मुड़ी ढांक के बइठे रहय। त मैं कहत हंव, "ए दाई, ये तुंहरे मन संग हे का?" "हव।" "तेकर नवा नवा बिहाव होय का?" "नोहे, डोकरी हे, डोकरी," कथे। "अई, ते मुड़ी ल काबर अइसे ढांक डरे हो? आजकल उही मन ढांकथे।" "वो जान, उही ला पूछबे," कथे। रात हो गेंव, पूछ लेथंव कि अइसे बइठे रहय। त मैं कहत हंव, "ए दाई।" "काय बाबू?" कथे। "मोला कथस गा?" "हाँ।" "उही ला कहत हंव, ते अइसे काबर मुड़ी ढांक लेस? एमन सबो झन अइसे अइसे करत हे, तहूं कर ना, बाल लंबे घने और काले होही, त ते काबर मुड़ी ढांके हस?" त ओ दाई अइसे कर ले रहय, "टार बाबू, हमला लाज लागथे गा।" "काबर?" "का बतांव बाबू, पहिली महूं अइसे अइसे करों, बाल लंबे घने और काले होही कहिके, मैं थोकन उपराहा कर परेंव।" "त कइसे होगे वो?" "मोर बाल ह लंबे घने काले होय छोड़ के मेछा डाढ़ी फक फक ले जागे। ते बखत ले भारी डर लागथे दादा।" त तहूं मन डर्राथो का? डर्राना नहीं हे, सब ला भगवान के भजन करना हे। कइसे? काबर? भगवान के भजन करबे तभे मन ह चंगा होथे। सबसे पहले अजी राम नाम गाले बेड़ा पार होही राम, तोला तर जाही ना। अजी राम नाम गाले बेड़ा पार होही राम, तोला तर जाही ना। अरे राम नाम गाले बेड़ा पार होही राम, तोला तर जाही ना। अरे राम नाम गाले बेड़ा पार होही राम, तोला तर जाही ना। कर ले भजन उद्धार होही राम, तोला तर जाही ना। हो, कर ले भजन उद्धार होही राम, तोला तर जाही ना। हो, कर ले भजन उद्धार होही राम, तोला तर जाही ना, ना, ना। राम नाम, राम नाम। ये दे चोला तर जाही। सियावर रामचंद्र की जय। अब सुंदर भगवान राम जो हे, कोन ला देखाथे दाई हो? केवट के अटपटा बात ला सुनिस, अउ अटपटा बात ला सुने के बाद चितय जानकी लखन तन, लखन अउ जानकी ला देखाथे। आवो संत समाज में आप ला गहराई में ले जाए के प्रयास करो। भगवान राम ह अतका बेर जानकी अउ लखन ला काबर देखिस होही? कुछ तो कारण होही ना। मान लो जाए ए अउ मैं दोनों झन गोठियावत हन, एती सुन ना, हमन दोनों झन कहीं बात ला गोठियात हन अउ दोनों झन गोठियाबो अउ मैं हाँस देंव अउ हाँसे के बाद ओला देखहूँ, त ओला कइसे लागही? हो सकथे एमन मोरे बारे में गोठिया के हाँसत का, लागथे नइ लागे का? अउ सही बात हरे, अगर हमन दोनों झन गोठिया के हाँसबो अउ ओला देखबो, मतलब हो ना हो ओकरे बारे में कहीं गोठ तेला हाँसत हन। सही बात हे, गलत बात हे दाई? इही बात ह भगवान राम के साथ होथे। भगवान राम केवट के संग म गोठियाइस अउ केवट संग गोठियाए के बाद लखन अउ जानकी ल देखिस। काबर? एकर घटना जुड़े दाई हो पूर्व जन्म से। हाँ, पूर्व जन्म से कइसे? भगवान राम कोन हरे वो? भगवान राम कोन हरे? साक्षात भगवान नारायण हरे। हरे तो हे, भगवान नारायण हरे। जानकी कोन हे? माता लक्ष्मी हे। अउ लखन कोन हरे? शेष नाग हे, मैं पहिली ले बताए, है ना? त केते समय के बात हरे, जब भगवान नारायण जी ह क्षीर सागर में सुते रहय। कामे सुतथे वो भगवान ह? वो भगवान कामे सुतथे? हाँ, सांप के ऊपर। तुमन सुत जाहू, सांप के ऊपर सुतथे ना, त एकदम ठंडा ठंडा लागथे। काबर सांप एकदम ठंडा रहिथे, कइसे हो? भगवान सांप के ऊपर सुते रहिथे, शेष नाग। माता लक्ष्मी ओकर चरण दबावत रहय भैया। उही समय केवट पूर्व जन्म में, केवट का रहिस गा? केवट रहय कथे एक ठन कछुआ। का रहय? कछुआ। त कछुआ जब रहय कथे केवट ना दाई, उही क्षीर सागर में तौरत तौरत भगवान के पैर ल छूहूं कहिके केवट हा कछुआ रूप में जावत रहय कथे वो। त माता लक्ष्मी हा आगू डाहन बइठे गोड़ में, गोड़ ल दबावत। काबर दबाथे? देखो, मैं एक बात बतावंव दाई हो, नारी मन हा, जेन मन अपन पति के चरण ल दबाथे, ध्यान से सुनहू वो, महतारी वंदन वाली हो, जेन माई लोगिन हा अपन घर वाला के ओकर गोड़ ल दबाथे, तेन माई लोगिन कर सबले ज्यादा पइसा रथे। ईमान से झूठ नइ बोलत। काबर? पति के ओकर पैर में जो हवे भैया, जेन धन प्राप्ति रोकथे, ते वाला शनि के वास हे। वो दबाए से शनि दूर होथे, घर में पइसा आथे। ओकरे कारण सबले ज्यादा पइसा कौड़ी दुनिया में कोन माता कर हे? केते माता कर हे? हाँ, उहिला श्री देवी कथे। हाँ, श्री मतलब लक्ष्मी। सबले ज्यादा पइसा काकर कर? लक्ष्मी माता कर। अउ सबले ज्यादा गोड़ केते मैया दबाथे? दबाथे नहीं। एको घांव शंकर भगवान अउ पार्वती के देखो, अइसे गोड़ हाथ चपके वाला फोटो। लेकिन लक्ष्मी माता घर घर में रथे, कइसे? हाँ, त आज ले माता मन हा अपन घर वाला गोड़ ल चपको, पइसा पाना हे त। अउ जे मन हा अब बने पति तेकर ला कहत हंव भैया, अउ जेन पति रात दिन ढोंक के आवत हे छांटा रोड ले, ओकर ते कतेक रिस्क लेबे गा? त ओकर गोड़ ल मत चपको त, ओकर टेटू चपा। मैं नहीं कहत हंव। हाँ। त लक्ष्मी माता गोड़ चपकत रहय। ओतकी बेर कछुआ वो डाहन ले आइस वो। कछुआ हा, अउ कछुआ कइसे आज सुनू नुनू गाना गावत हो। हाँ। राम के ओकर गोड़ ल छूना कि मुझे आज तेरे चरणों को छूना है मेरे राम जी, मेरे राम जी। अइसे करत आवत रहा के, कोन ह कछुआ, केवट, केवट कछुआ बन के। ओतकी बेर गोड़ डाहन कोन बइठे हे? लक्ष्मी माता। लक्ष्मी माता देखिस केछुआ ला, "ए केछुआ मोर स्वामी गोड़ ला चाप दिही," कहिके लक्ष्मी माता अइसे डेटका ल धरिस, कथे का, "हट, दूर, दूर।" तहूं मन करहू नहीं। मान ले तोर घर वाला सुते हे, एको ठन काकरोच आथे ओकर गोड़ डाहन, काकरोच हो। अउ काकरोच आके ओकर गोड़ ला चाबे बर आवत हे त फेंकबे तो नहीं फेंकबे? हाँ, वइसने लक्ष्मी माता दादा, वो कछुआ ल देखिस, मोर स्वामी गोड़ ला चाप दिही, कछुआ ल धर, "हट, दूर, दूर," फेंक दिस। कछुआ बेचारा अब्बड़ दूर फेंका गे, कछुआ रोए कथे, "वो हमला गोड़ ल छुआ नइ देस। हम कतका मेहनत ले पेट्रोल डीजल सिरा के आए रहेन, हम जाने।" कछुआ बेचारा उदास, कछुआ लहुटिस, ए डहान ले नइ बने रे, ओकर बाई बइठे। कोन हा? लक्ष्मी, ओकर बाई बइठे, मोला छुआ नइ दे। पाछू डहान ले जाहूं। कछुआ अइसे लहुटिस कथे, वो सुनु नुनु करत, फेर गाना गाइस, "मुझे तेरे चरणों को छूना है यार।" अइसे ही करत करत पाछू डहान आइस, त पाछू डहान कोन हे वो? अइसे हंस वाला शेषनाग, शेषनाग देखिस, "वाह रे कछुआ, ये भगवान करा आबे रे।" शेषनाग अपन फन ला अइसे लहुटाइस कथे, फस, फस ले मारिस कथे ददा, कछुआ अलग फेर फेंका गे। यहाँ दे कर, वहाँ दे कर, वहाँ नौ पारत कथे। कछुआ फेर कथे, "हे भगवान, कोन जनी भगवान, कभू जिंदगी में तोर गोड़ ला मैं छू पाहूं धुन नइ पाहूं भगवान, तोर गोड़ ला छुए के अब्बड़ आशा रिहिस मालिक।" त भगवान नारायण ओतकी बेर केवट वो कछुआ ल किहिस कथे, "भैया का, अरे कछुआ, मन म उदास मत हो, जेन ह मोर चरण ला छुए के अभिलाषा करके मेहनत करथे, ओकर फल एक न एक दिन जरूर मिलथे। याद रखबे कछुआ, ते अभी भले अपन आप ला मोर तक पहुंचा नइ पावत हस, लेकिन एक समय आही ते नइ आवस, मैं खुद तोर करा आहूं अउ मैं खुद तोला अपन गोड़ ला धोए बर कहूं।" एक बार जोरदार ताली बजा दो दाई हो। आज उही कछुआ, उही कछुआ जो हे का बन के आहे? केवट। त भगवान राम ह उकरे कारण लखन अउ जानकी ल देखत, देखो, तुही मन दूनों झन रोकत रहेव ना एला। अब पहचान, ए केवट केवट नो हे ता, ए केवट उही कछुआ हे जेला तुमन दूनों झन फेंकत रहेव। धाय ए फेंकत, धाय ते फेंकत। उकरे कारण भगवान राम ओ केवट के कारण आज जानकी अउ लखन ला देखत हे। अउ चितई जानकी लखन तन बिहसे करुणाइन। भगवान खलखला के हाँसत हे दाई हो। चलो आगे का होथे, प्यारा से भजन के बाद चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। परबुधिया होगे रे तैहा, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैहा, अरे तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैहा, अरे तन ला पाके परबुधिया होगे। दुनिया माया के माया मा भुला गे। अरे हरे हरे, दुनिया माया के माया मा भुला गे, हरि भजन ला छोड़ रे। परबुधिया होगे रे, माया मा भुला गे, परबुधिया होगे। परबुधिया होगे रे, माया मा भुला गे, परबुधिया होगे। राम सुमर के उदास हो, एकदम मुंह लोथार। पहले बता दी, अस्पताल में बैठे बरोबर नहीं बैठने। काबर? हमर राजिम में बहुत बड़े महात्मा हो, आप सबो झन जानत हो, संत कवि पवन दीवान जी महाराज। संत कवि पवन दीवान जी महाराज हमेशा एक बात कहे गा का, दुनिया में भगवान हा 84 लाख योनि बनाए दाई। कतका? 84 लाख, जेमे टेटका, गिरिया, बेंदरा, भालू, कुकुर, बिलई, कुकरी, मछरी, सब बनाए हे। सब ला अलग-अलग गुण दे हे गा, लेकिन भगवान एक ठन गुण मनखेच ला दे हे। का के गुण? हाँसे अउ मुस्कुराए के गुण अउ भगवान के भजन करे के गुण। सही बात हे, गलत बात हे दाई? नहीं बताओ, दूसरा फबे घलो नहीं। ते मान लो जाए अतका कन पेरा ल धर ले हस अउ कोठा म दे बर जावत हस, काला? भैंसा ल। अउ पेरा धर के भैंसा ल जाबे, भैंसा पेरा के देबे, अउ भैंसा देख के तोला कोनो गेज ले हाँसही त ओला फबही वो? नी फबे। ते मान लो जाए कचरा बोई, कचरा फेंके ल जात हस, ओ डहान छेरी चरवाहा आवत हे, ओकर छेरी देख के तोला स्माइल दिही त फबही वो? तार दादा कइसे करथे का छेरी, नी कबे। त फबथे कोन ला? मनखेच ला। एकरे कारण ये जिंदगी ला हंसते हुए गुजारना। दो पहचान का, राम भक्त की क्या पहचान, हाथों में ताली और होठों पे मुस्कान। बढ़िया, ये हंसत हुए कथा सुनना हे, कहना हे का? परबुधिया होगे रे, माया मा भुला के परबुधिया होगे। परबुधिया होगे रे, शरण भुला के परबुधिया होगे। माया मा भुलाए परबुधिया होगे, परबुधिया होगे रे, माया मा भुलाए परबुधिया होगे। दुनिया माया के माया मा भुला गे, हाय रे, हाय रे, हाय रे। दुनिया माया के माया मा भुला गे, हरि भजन ला छोड़ के। परबुधिया होगे रे, नर तन ला पाके परबुधिया होगे, परबुधिया होगे रे, नर तन ला पाके परबुधिया होगे। माया मा भुलाए परबुधिया होगे, माया मा भुलाए परबुधिया होगे, माया मा भुलाए परबुधिया होगे, माया मा भुलाए परबुधिया होगे। अउ माया मा भुला गे परबुधिया होगे। बोले राजा रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आवा, आवा। केवट महाराज ह भगवान राम संग अइसन सुंदर संवाद करिस। भगवान राम हाँसिस, हाँस के कथे, केवट भैया, अगर तोला मोर गोड़ ल धोए बिना पार नी करना हे कहत हस, त जइसे तोला अच्छा लागथे, जेमे तोर मन के शंका दूर हो जाए, ले उही काम कर ले, लान ले पानी अउ मोर चरण ला पखार ले। केवट सुंदर पानी लानिस दाई, कहाँ के पानी? अब गंगा नदी के तीर म हे त कहाँ के पानी लानही? गंगा नदी के पानी लानही ना। गंगा के पानी ला धर के लानिस केवट हा, का के काठ के कठौता भैया, हाँ, काठ के कठौता में सुंदर भगवान के आज चरण पखारत हे। देखो संत समाज, रामचरित मानस में भगवान के चरण तीन बार ले पखारे गे भैया। के बार ले? तीन बेर। कहिथे के जे समय सबले पहिली भगवान के चरण धोए, कोन हा? राजा जनक अउ रानी सुनैना। कहिथे समय वो जब बिहाव होइस ता, आज भी हमर सनातन परंपरा म रिवाज हे गा, बिहाव होथे त बेटी दमांद के गोड़ ल धोथे नहीं वो? हाँ, कोन धोथे? सास ससुर ह। त राजा जनक घलो सुनैना के साथ में भगवान के चरण धोरिस कथे। त वो कामे पखारिस? राजा जनक राजा हे, सोन के पात्र में विभिन्न तीर्थ से लाए हुए जल के माध्यम से चरण पखारे रिहिस। दूसरा चरण पखारिस कोन ह दाई? इही केवट। त केवट कहाँ में चरण पखारत? कठवा के पात्र हे, गंगा नदी के पानी में सुंदर भगवान के चरण पखारिस। तीसरा बार चरण पखारिस कब? जे समय माता सबरी कर भगवान गिस ता। सबरी घलो चरण पखारिस हो, लेकिन सबरी कइसन पखारिस? त सबरी कर न कोई पात्र रिहिसे, न कोई जल रिहिस ता। सबरी अपन आंसू के धार म भगवान के चरण ल धोइस, प्रेम के पात्र के माध्यम से, प्रेम के जल से, प्रेम के साथ भगवान के चरण धोइस। एक बार जोरदार ताली बजा दो सबरी दाई। अउ धन्य हे हमन उही सबरी के छत्तीसगढ़ में जन्म धरे। आज केवट महाराज सुंदर चरण पखारत हे अउ चरण ला जइसे पखारिस त बाबा तुलसी लिखिस कथे का, पद नख निरखि देव सरि हरषि, सुनि प्रभु वचन मोह मति करसि। मैं पहिली बताएंव दाई हो, केवट कोन सा जल में चरण धोवत हे वो? गंगा के जल मा। गंगा के जल मा जइसे ही भगवान के चरण ला धोए के चालू करिस, गंगा नदी के स्पर्श कहाँ से होइस? भगवान के पैर में। अब मैं आप मन ला पूछत हों दाई हो, गंगा नदी के उत्पत्ति कहाँ ले होए हे? गंगा के उत्पत्ति कहाँ ले होए? कोन शंकर भगवान के जटा ल कथे ले? शंकर के जटा म बाद में आहे वो, वो पहिली निकलिस कहाँ ले? भगवान के ओकर चरण से ही निकले हे। कइसे गा? भगवान के अंगूठा से ही गंगा के प्रादुर्भाव होए दाई हो। अब बता, मैं महतारी मन बइठे तुमन ला पूछत हों, तुमन हा जनम कहाँ ले हो? अब जनम मतलब अपन अपन जनम भूमि में ले हो ना, हो सकथे अस्पताल में ले हो, ओला नहीं कहत मैं, लेकिन जनम भूमि कोन गांव हे कहू त कोन गांव बताहू, अपन मइके ल बताहू त नहीं बताव दाई। सही बात हे ना भैया? अपन मइके ला जनम भूमि कथे दाई मन। हम मन कथन अपन मइके ला, हमर मन के मइके अपन जनम स्थान ला। त जनम स्थान अउ मइके से सबले ज्यादा प्रेम रथे धुन नहीं रहे दाई? हाँ, मइके के करिया कुकुर नो हर। कइसे वो अभी एक आध ठन कुकुर आ जाही तुम्हर मइके के नहीं, वही वही हमर मइके कुकुर आहे वो। अउ एको झन कोनो मार दिस कोहा में, हमर मइके कुकुर ला मारथस। हाँ, त मइके से अतका मया। अब मैं आप मन ला कहत रेहेंव दाई हो का, गंगा के उत्पत्ति कहाँ ले होए हे? भगवान के ओकर चरण ले। अब फेर गंगा के जल के माध्यम से केवट काला धोवत भगवान के चरण ला, त कुल मिला गंगा कहाँ पहुंच गे? गंगा कहाँ पहुंच गे? अपन मइके पहुंचिस कि नहीं पहुंचिस? अउ मान लो जाए कोई आदमी हा तोला तोर मइके पहुंचाही दाई, समझत हस मोर बात ला? अगर कोई आदमी तोला तोर मइके पहुंचाही, त ते वो आदमी काय कबे दाई? अब्बड़ आशीर्वाद देबे कि नहीं देबे? अरे आशीर्वाद दे बेटा, आज मोला मोर मइके पहुंचा देस रे। आज गंगा मैया ला घलो केवट जी महाराज कहाँ लेगे? ओकर मइके लेगे। भगवान के चरण ही गंगा के मइके हे, अउ उही मइके में आज केवट मानिस। जइसे गंगा मैया स्पर्श करिस, मैं नहीं कहा, बाबा तुलसी लिखे, पद नख निरखि देव सरि हरषि। जइसे भगवान के चरण के नख ला देखिस ना, माता गंगा भारी प्रसन्न हो गे, अब्बड़ प्रसन्न कि भगवान आज मैं तोर अपन मइके पहुंच गेंव। अउ कथे का, सुनि प्रभु बचन मोह मति करसि। आज बड़ा आनंद होके मैया गंगा आशीर्वाद दिस, बेटा केवट, तोर संग में तोर पुरखा घलो भवसागर ले अब पार हो गे रे। काबर ते मोला मोर मइके पहुंचा देस रे बेटा। तोर एक पुरखा ल कोन कहाय, तोर सात पीढ़ी पाछू के, सात पीढ़ी आगू के, सब के सब भवसागर ले पार हो गे। किसे एक बार जोरदार ताली बजा दो दाई हो, एक केवट महाराज के काम। अब तुमन ला समझ आ गिस होही, केवट कोई साधारण आदमी नोहे कि मैं पहिली बताएंव ना। ए हरे केवट के औकात। आज हमर मन के औकात अतका नइ हे दाई कि हम अपने आप ला भवसागर ले पार ले जा सकें। सही बात हे ना वो? हमरे अपने ठिकाना नइ हे कि हम भवसागर ले पार होबो धुन नइ होबो, लेकिन वो केवट महाराज अइसन हरे बाबा, जेन अपन परिवार ला भवसागर ले पार करिस, अपन परिवार के साथ अपन आप ला भवसागर ले पार करिस, लेकिन ओकर पहिली अपन पूरा पुरखा ला भवसागर ले पार कर दिस, पुरखा ला भवसागर ले पार कर दिस। अइसन हे केवट महाराज। त बाबा तुलसी ल लिखना पड़ गे ओतकी बेर का, पद पखारि जल पान करी, आपु सहित परिवार। पीतर पार प्रभु पुनहि मुदित, मुदित गयहु लेहि पार। आज भगवान सुंदर जो हे चरण धो के केवट जो हे अपन पुरखा ला भवसागर ले पार करत हे। ओतकी बेर पार करिस तहन भगवान राम कथे, केवट भैया, अब ते तो अपन पुरखा ल पार कर डरेस, तोर चरण धोए काम ल कर डरेस, अब मोला ये गंगा नदी के पार ले जा। जइसे कि त भगवान राम ल कथे, ठीक हे भगवान, मैं तोला पार करत हों, आ जा डोंगा में बइठ। अउ सुंदर डोंगा में बइठारिस दाई। डोंगा में सबले पहिली कोन बइठथे? बाबा तुलसी लिखिस का, सबले पहिली डोंगा में कोन? तो उतरि ठाढ़ भए सुरसरि रेता, सिय राम गुह लखन समेता। सबले पहिली माता सीता, पहिली कोन बइठिस? सीता। देखो, रामचरित मानस के हर एक प्रसंग हमला जीवन के संदेश देथे, मोर दाई हो, मोर ददा हो। कथा ला सुने से केवल हमला मनोरंजन नइ होय, कथा हमर मनोमंथन के उपाय हरे। अगर जीवन में कहीं अड़चन आगे, कहीं समस्या आगे, ये रामचरित मानस के प्रसंग उठाना हमला संदेश देथे। कइसे? रामचरित मानस का कहाथे, अगर मान लो जाए हमला कोई ट्रेन में चघना हे या कोई गाड़ी में चघना हे, कोई डोंगा में चघना हे, अगर पत्नी के साथ में जावत कोई आदमी हे, सबले पहिली चघाना कोन ला चाहिए? बताओ दाई, चघना कोन ला चाहिए? भैया मन से विशेष निवेदन हे, कोन ला पहिली चघना चाहिए? पहिली खुद मत चघो ता, पहिली पत्नी ल चघाना हे डोंगा में, या बस में चघत हस ता, ट्रेन में चघत हस ता, पहिली कोन ला चघाना हे? पत्नी ला। एकर सेती नी ट्रेन छूट जाही त ओकर से मोला मुक्ति मिल जाही। हाँ, त एकर सेती चघाना हे। काबर ओ माई लोगिन के जात हे, ओ चघही, तेकर बाद ते दउड़ के घलो चघ जाबे। कइसे गा? ट्रेन छूट गे त बाबू जात हे, दउड़ के चघ जाबे। एकरे कारण महिला ल पहिली चघाय जाथे, रामचरित मानस संदेश देवत। अउ जब उतरना हे त उतरे के बेर बाबू जात ला पहिली नइ उतरना हे, त पहिली माई लोगिन ला नीचे उतारना हे। देखो बाबा तुलसी कथे का, उतरि ठाढ़ भए सुरसरि तीरा। भगवान राम सबले पहिली माता सीता ल उतारिस, सिय लखन समेता। पहिली सीता ल उतारिस, तब लखन, तब तो, तेकर बाद भगवान राम। काबर? अब काबर? एकर सेती दाई हो, काबर महिला के जात हरे, ओ पहिली उतरही, मान जाए ट्रेन ह छूट गे, त बाबू जात ह छलांग मार के कूद दिही, कइसे हो? तुमन कूद डरहू। हाँ, एकर सेती भगवान राम ह पहिली माता सीता ल उतारिस, तेकर बाद लखन अउ केवट उतरे, तब भगवान राम अपन उतरथे। एक बार जोरदार ताली बजा दो, ये हमर जीवन के संदेश। ये संस्कार के बात हरे वो। अब ये संस्कार कोन दे जानथव दाई? ये संस्कार दे माता कौशल्या, ये संस्कार दे माता कैकेयी, ये संस्कार दे माता सुमित्रा। अउ कौशल्या कहाँ के बेटी हे? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे। गौरव के साथ कहे करो, हम ओ प्रदेश के वासी हन जिहाँ के बेटी कौशल्या हरे, अउ जेकर कोख में भगवान राम जनम लेके आए, हम ओ छत्तीसगढ़ के वासी हन। ये संस्कार के प्रभाव। लेकिन आजकल कहाँ पाबे? आजकल संस्कार ला दाई मन उल्टा पुल्टा देथे। इही संस्कार हमला बनाथे अउ इही संस्कार बिगाड़थे। अभी तुमन फाग घलो देखा तो फाग में कई ठन कथा देखाथे दाई। फाग में कथा देखे हो तुमन, भक्त प्रहलाद के कथा कइसे हो? भक्त प्रहलाद के कथा देखबे दाई। भक्त प्रहलाद के ओकर बाप कोन रहिस हो? कोन रहिस हे? हिरण्यकश्यप। ओकर बाप अतका खतरनाक आदमी, इतना घटिया आदमी, इतना राक्षस किसम के आदमी, लेकिन ओकर लइका अतका बड़ महात्मा कइसे बन गे कथों? काबर बनिस? ओकर दाई कोन रहिस हे? ओकर दाई कोन रहिस हो? कोन मंटोरा कथे? ओकर दाई रहिस कयाधु। कोन हा? कयाधु। त कयाधु धर्मवती रहिस हे, यानी कि दाई अगर धर्मवती, ददा कतको पापी रहय, बेटा धर्मात्मा ही निकलथे। कइसे हो? वइसने रामायण में देख ले, रावण काकर बेटा हे? विश्रवा के। विश्रवा कोन हे? पुलस्त के बेटा। पुलस्त काकर बेटा? ब्रह्मा के। यानी कि रावण ह ब्रह्मा देव खानदान में जनम ले, लेकिन रावण अतका चोरहा कोनो रहिस का? रावण असन पापी कोनो होइस का? नहीं। त रावण काबर पापी बन गे? काबर, ओकर दाई कोन रहिस हे? केकसी। रावण के दाई जी। हाँ, ये मन कइसे उल्टा हो गे गा? रावण के दाई कोन? केकसी। ओ केकसी रहिस हे राक्षसी, दुष्ट किसम के, एकर कारण लइका, यानी कि दाई मन लइका ल बनाथे, दाई मन लइका ल बिगाड़थे। एकरे कारण संस्कार, अच्छा संस्कार देवन दाई। अगर लइका ल हम अच्छा संस्कार देबो, त हमर परिवार अच्छा होथे। एक ठन मोला घटना याद आगे दाई, तुमन ला बता देथों अपन जान के, मैं सबो जगह नहीं बताऊं। हमर गांव बात हे गा, पौर परिहार के। एक झन दाई हवे, ओ लाई वाला मन, भैया मन मत बताहू, त ओकर नाम ला नहीं बतावत मैं, है नी? एक बार कैमरा वाला मन बर जोरदार ताली बजा दो। ए मन हमर मन असन मंडली पूरा छत्तीसगढ़ में फेमस करथे, जाने इसको? हाँ। लाइव में कई झन सुन डरथे, हमर गांव बात देखत हो। एक झन दाई हा, अभी लगभग 30-32 साल के हो, ओकर ज्यादा नहीं, ओकर लइका ह 2 साल पहिली ना, 3-4 साल के रिहिस, के साल के? 4 साल के। त 4 साल के लइका रिहिस ना, त ओ लइका के एक ठन आदत रहय गा, कइसे? ओ लइका जेकर जातिस ना, त ये रामायण सुने ला, त ओमन लइका धर धर के आव नहीं। त लइका बइठे रहितिस, त मम्मी ल कोचके वो, "मम्मी, ए मम्मी।" "काय रे?" त लइका अइसे करे, "मोला सुसु लागत हे।" अब लइका भाई लइका ना, लइका उसने कहिस गा, "मम्मी मोला सुसु लागत हे।" ओकर मम्मी ल घेरी बेरी कहे, मम्मी ल बेकार लागे। लागथे नहीं त हमन ला, एको एको घांव। ये टूरा जे कर रहे तेकर इसनेच कथे भगवान सार्वजनिक जगह में। त ओला अपन लइका ला सिखो दिस वो, कइसे संस्कार दिस, "ए बेटा, ए गोलू।" "काय मम्मी?" "ते ना बेटा, चार झन रथे ना रे, त उसने मत कहे कर रे। मोला अब्बड़ सरम लागथे बेटा।" "त कइसे कहूँ मम्मी?" "तोला जब भी लागही ना बेटा, त ते का कबे, ए मम्मी, मोला गाना गाना हे कहे।" का कबे? "गाना गाना हे कबे बेटा।" लइका, "हाँ मम्मी, मैं उसने कहूँ, जब जब मोला अइसे लागही त मैं गाना गाना हे कहूँ।" ओकर मम्मी कथे, "मैं समझ जाहूँ बेटा।" जब लागे लइका ल इसने रामायण सुनाथे, "ए मम्मी, मोला गाना गाना हे," कहा। ओकर मम्मी जाने वो उठा के लेगे वो। अइसने ददा लइका पूरा आदत होगे, सीख गे। अब अच्छा इसने रामायण गुजरी 2-3 महीना होई, तहन तिहार आइस, का तिहार, जेमे तुमन मइके जाथो। तीजा तिहार, उहू दाई अपन मइके गिस वो, अउ मइके गिस त लइका लेगे रहा, 3-4 साल के लइका, 4 साल के तेला, त लइका ल धर के लेगिस, त लइका गिस ना। अब नाना मन से अब्बड़ मया लइका मन ला, कइसे हो? नाना संग में अब्बड़ खेले कूदे, त लइका जिद धर लिस गा, कइसे? "ए मम्मी, मैं नाना संग सुतहूँ। मम्मी, आज मैं नाना संग सुतहूँ।" ओकर मम्मी कथे, "मत सुत बेटा, मोर संग सुत रे।" "नहीं मम्मी, मैं नाना संग सुतहूँ।" अउ नाना मन घलो अब्बड़ मया करथे। ओकर नाना कथे, "ले न वो मोर संग सुतहूँ कहा त सुतन दे, तुमन ओ कुरिया म सुतहू, हमन ए कुरिया म सुतबो।" सुत गे वो, उही गाना वाला लइका ल धर के नाना। हाँ, सुतिस ददा, अच्छा, आधा रात होइस, 12-1 बजिस, 12-1 बजिस तहन लइका ह नींद खुलिस, लागिस ओला। अउ लइका लागिस तहन अब नाना ल उठाथे, "ए नाना, नाना।" नाना एकदम गहरा नींद में, आधा रात के बेरा। "काय रे?" "मैं गाना गाहूँ।" 1 बजे रात हा, अउ लइका कथे, "नाना, मैं गाना गाहूँ।" अउ ओकर नाना कथे, "अभी घड़ी देखिस हो? अरे अभी 1 बजे रात, अरे सूत रे बेटा, अभी काला गाना?" "नहीं, हम अभी गाना गाबो, हमला जोर से लागत हे, हम गाना गाए के मन लागत हे।" ओकर नाना कथे, "मत रे बेटा, सूत न रे, बिहनिया गाबे न रे, बिहनिया सुनाबे।" "नहीं, मैं अभी गा दूँ, अभी गाहूँ मैं।" अब ओकर नाना कथे, वो ये तुरंत मानबे नहीं करे, बाल हड़तरिया हट, कइसे हो? ओकर नाना लागत रहे नींद गा। नाना अइसे सुते रहे, कथे, "ले बेटा, एक कान में गाबे, धीरे से गाबे बाबू, जोर से मत गाबे," किस। धीरे से गाबे, मैं सुते हंव बेटा, कान ला आंखी मूंद के रे। हाव नाना, मैं गात हंव के लइका चालू करिस हो। छर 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 कहाँ चालू दादा, पूरा ओकर बिस्तर गई। ए का करथस रे? तिही त केहेस गाना गाए बर। त इही कर गाबे रे। तिही त इही कर गा केहेस कान के तीर में। मैं का जानों रे टूरा, इही गाना हे तोर, इही गाना हे रे। हमर मम्मी बताए, जब जब अइसे लागिस का कबे, गाना गाना हे कहिके, त एक गाना गात रहेन। अब बता, ओकर संस्कार बनाइस धुन बिगाड़िस हो? बिगाड़ दिस ना। ए हरे दाई मन के संस्कार, अगर दाई मन उसने सिखाहू त लइका बिगड़ही। एकरे कारण माता मन से निवेदन, लइका मन ला अच्छा संस्कार दो। ये लइका मन तुमन ला भवसागर ले पार ले जाए काम करही। एक बार जोरदार ताली बजा दो। चलो प्रदीप भैया, समय होगे होही त पीला बत्ती के संकेत दो। चलो, काबर हमरो मन के एकर बाद दादर झोरी जाबो, तहन ओकर बाद छट्ठी रामायण में जाबो। अउ छट्ठी रामायण आजकल भट्ठी रामायण हो गे हे। क्षमा करो भाई, नहीं कहा, लेकिन 3-4 घंटा वाला नहीं हो जाथे वो। हाँ, चलो आप सबो झन के प्रेम मया दुलार मिले। चलो एक प्यारा से भजन करन, चलो गाकर भजन करथन। चलो एक प्यारा से शिव भजन के आश्रय लेवन। हम सब जहाँ बसे हन, ओकर तीर म सुंदर ए डहन भगवान भूत भावन कुलेश्वर महादेव के वास हे। पंचकोसी के क्षेत्र में हम सब निवास करथन, जहाँ पटेश्वर महादेव, ब्रह्मेश्वर महादेव, चंपेश्वर महादेव, कोपेश्वर महादेव अउ फणकेश्वर महादेव के छत्र छाया हे। अइसन पुण्य भूमि में हम सब वास करथन पंचकोसी धाम म। आवा उही भूत भावन भोलेनाथ ला याद करन, प्यारा से भजन सबसे निवेदन। श्री शिवाय एक लोटा जल अउ मन में भरा हे छल, त कहाँ ले होही समस्या के हल? पहिली उही सब ल छोड़न दाई। मैं निवेदन कर दों मैया मन से, ये संस्कार के बात हे, युवा क्रांति के विचार ल लेके हम मन बइठे हन। मोर युवा साथी मन बइठे, मोर बहिनी मन बइठे। बहिनी हो, आजकल गांव-गांव में चलत हे शिव क्रांति, शिव युग चलत हे। यहू जो बहुत झन पशुपति उपास रहत होही, जल चघाय ल जाथो, अच्छा बात हे मोर बहिनी हो, लेकिन अगर घर म बूढ़ी सास बइठे हे, महतारी बइठे हे, घर में अगर बूढ़ा बाप बइठे हे, ससुर बइठे हे, तोर फर्ज पहिली ओकर प्रति बनथे। अगर ते लोटा में जल धर के जावत हस कहाँ? मंदिर डहान। ओतकीच बेर अगर तोर सास हाँक पारत हे बिस्तर में, "हे बहू, सुन ना वो, मोला एक गिलास पानी दे दे बहू, मोला प्यास लागत हे।" अउ ते कोनो ओतका बेर कहेस, "रा ले ले वो, मंदिर ले आवत हों, तहन तोला जल पियाहूं" कहिके। याद रखबे मोर दाई, ते एक लोटा जल नहीं, 50 लोटा जल चघा, लेकिन अगर तोर सास प्यास मर गे, एक लोटा जल भगवान पाने वाला नहीं हे। अगर घर म बाप हवे, बूढ़ा बाप बिस्तर में हवे अउ बेटा एती चिकन दबात हे, ओकर बाद बाप कथे, "बेटा, मोला भूख लागत रे लल्ला, मोला एक कन खाना दे देत रे।" समय म अगर ते बाप ला खाना नहीं देस भाई, ते हा महाशिवरात्रि पर्व म पूरा भंडारा कर, नवरात्रि म भंडारा खोल, सावन में एक महीना भंडारा बांट, तोला पुण्य मिलने वाला नहीं हे। काबर तोर बाप एक दिन भूख मर गे, याद रख। तोर दाई अगर लुगरा बर तरसत हे, ते जाके चुनरी चघावत हस माँ जतमई में, माँ बमलई में, वो चुनरी के फल मिलने वाला नहीं हे, काबर तोर माँ कपड़ा बर तरस गे। जी हाँ संत समाज, एकरे कारण निवेदन हे, सब झन से मन के छल कपट ल छोड़न, तब जाके भगवान के पूजा करबो, तब फल मिलथे। सबसे निवेदन, आवा भूत भावन भोलेनाथ के भजन करन, कबो का। हो तोला कहिथे डमरू वाला, महिमा तोरे गजब निराला। जटा जूट बांधे हो, जटा जूट बांधे हो, ए भोला, ए भोला शिव शंकर भोला, ए भव ले पार लगा मोला, ए भोला। हमन जइसे कबो दाई का, ए भोला, त तुमन दोनों हाथ उठा के कहो, सबो झन। जय हो। ठीक है, सबसे पहले चलो, 1, 2, 3, 4। जय हो। तोला कहिथे गभरू बाला, महिमा कर गजब निराला। तोला कहिथे गभरू बाला, महिमा कर गजब निराला। चाचा झूठ चाच हो, चाचा झूठ चाच हो, भोला। जय हो। प्रदीप भैया, सोने सिल्ली म कतका बड़ अपराध हो, देख ले। कथा कहवइया हाथ टांगे अउ सुनइया मन। सब ले निवेदन, सब ला दोनों हाथ उठाना है, कहने का, ए भोला। काबर कथन तेला मैं बताहूं बाद में। पहली सब ला उठाना है। ए भोला, ए भोला, ए भोला, शिव शंकर भोला, ए भव के पार लगा मोला। ए भोला, शिव शंकर भोला, ए भोले पार लगा मोला। जय हो। पाँव तोरे चंदन खड़उबो, कमर म मिर्गा के माला, माला, माला। गल म तोरे सांप के माला, गाल म मृत्यु माला, माला, माला। ओ, पाँव तोरे चंदन खड़उबो, कमर म मिर्गा के माला, माला, माला। गल म तोरे सांप के माला, गाल म मृत्यु माला, माला, माला। तोरे हाथ म झुल झुल भाला, ये जटा म गंगा के धारा। तोरे हाथ म झुल झुल भाला, ये जटा म गंगा के धारा। दादा जोड़ चालू हो, दादा जोड़ चालू हो, भोला। ए भोला। जय हो। एक कनिक बता देथों तुमन ला, हमन घेरी बेरी हाथ ला उठाए बर काबर? जतका रामायण वाला आथे, तेमन हाथ टांगो कथे नहीं। तुमन सोचत हो काबर कथे? देखो बहिनी हो, भैया हो, मैं बता देथों, ए हमर जो हाथ के खनखोरी हे, आँख हो, एक आँख में का समा हे? पाप समा। कैसे? एक समय के बात हरे कथे गा, जब रावण ला वरदान मिलिस भैया, रावण वरदान पाके इतना ताकतवर हो गे कि रावण ला कोई हरा नहीं सके। रावण गोल्लर बरोबर हो गे। इहाँ गोल्लर हे नहीं? नहीं हे। गोल्लर रथे, देखबे, गोल्लर अतका ताकत हो जाथे, गोल्लर ला कोनो नहीं हरा सके। त गोल्लर काय करथे जी? जबरन भाड़ी मन ल हुदेनथे, हुदेनथे नहीं, काबर ओकर ताकत अतका कोनो नहीं सके। वइसने रावण गोल्लर बरोबर ताकत हो गे। रावण जेला पाए तेला खोजे, मोर संग कोन लड़ही कहिके। एक बार पता चलिस कथे गा का, एक योद्धा है मेरे बराबरी का, कौन? बाली। बाली कर पहुंच गे, ओकर कर हजारों हाथी के बल हे। त बाली ओतका बेर का करत रहा जानथस दाई? बाली सूर्य देव ला अर्घ देत रहा संध्या वंदन से। ओम सूर्य देवाय नमः, ओम रव्याय नमः, ओम भानवे नमः। ऐसे चलत हे। ओतकी बेर रावण आ गे अउ रावण आके बाली ललकारे कथे, "अरे बाली, बाहर निकल। सुना हूँ तुम्हारे अंदर हजारों हाथियों का बल है, अगर ये बात सत्य है, आ दशानन रावण का सामना कर।" त बाली चीटपोट नहीं करे, का बात? जेन पूजा पाठ करत हो दाई, ध्यान से करे करो। कैसे वो? पूजा करे के बेर ध्यान पूजा में रहना चाहिए, कथा सुने के बेर ध्यान कथा में रहना चाहिए। त कई झन हा अभी रामायण सुने बर बैठे, कई झन के ध्यान चप्पल में होही, कई झन के ध्यान काकर लुगरा कइसने ते में होही, कई झन के ध्यान नेकलेस में हे। कैसे? कई झन अगरबत्ती घुमात रथे मंदिर में बाबा, कैसे? ओम जय जगदीश हरे। ओतकी बेर सुरता आगे चप्पल के, स्वामी नवा नवा चप्पल हरे, कोनो धर के झन लेगे अब्बड़ महंगा हरे। ओम जय जगदीश हरे। तोर ध्यान चप्पल में, धुन जगदीश में हे कथा। कइसे? कपाली वइसने नोहे दादा, कपाली ध्यान से, ओम सूर्य देवाय। रावण के दिमाग खराब हो गे गा। रावण बाली के तीर में आगे कथे, अउ बाली के तीर में आके बाली ल कोच के कथे, "ए बाली, ए बाली।" बाली अइसे कर रहा हे। बाली लहुट के देखिस कथे, "कोन हे रे?" अब्बड़ बेर हो गे, जोजियात मोला के। देखिस त रावण रहय गा। अब ये देखो, ये डहा। ये का हरे नोनी? ये पाउडर हे, लेकिन फिलहाल ये हा रावण हे। अब मैं कोन हरों? मैं बाली हूँ, ठीक हे। बाली नान थोरे सियान मन नांगर जोतथे ते मन जानथे। नांगर के नहना के रस्सी जतका बड़ रथे ना गा, वो 20 ठन रस्सी पुरतन बाली के एक ठन भुजा रहिस कथे। बाली नानमुन थोरे योद्धा हे तभे। त बाली देखिस कथे, रावण रहय कथे। बाली अइसे अपन हाथ ल अइसे टांगे रहिस कथे नी, बाली अइसे करिस कथे, अब ये देख, ये डहा देख ना, लुक एट मी कथे। अइसे करिस कथे, बाली ला चपक दिस। दे बखत ले दादा, एक दिन, दू दिन कोन काहय का? एक महीना, दू महीना घलो कोन काहय, वो 6 महीना ले, कतका दिन ले? 6 महीना ले रावण बाली के खनखोरी में इसने चपकाय। इसने बतायो त एक जगह जाने भी एक झन दाई उतर गे, "ए बाबू, आ त, आ त। अभी तिही रामायण बतात रहेस का?" कथे, "हव दाई, मैं बतात रहेंव, का हो गे?" त ते कहत रहेस बेटा, रावण हा बाली के ओकर खनखोरी में 6 महीना ले चपकाय रहिसे। त बपरा काला खात पियत रहिस होही गा? मैं कथों भारी संसो करथस ओ, जेन तोर सग्गे बेटा हे जइसे। काला खाही पीही दादा उहाँ, ना उहाँ किचन सेट हे कहीं, पसीना ल खा भीगिस होही, काला खाही। कइसे वो? ते बखत ले सबके कांख में का समा हे? पाप। का समा हे? अउ पाप ल झर्राना हे त हाथ ल उठाय लागथे। देख, ये का हरे? पाप हे। का हरे? पाप कहाँ समा हे? कांख में दे। अउ तुमन ला जय बोला कथन त, ए भोला, ए भोला, झरत काय हे? नी झरत। अउ देखबे मैं एक एक हम कइसे झर्राहूँ। ए भोला, जय हो, खल खल ले गए। हाँ, त जेन जेन ला झर्राना हे, तेमन ला हाथ उठाना हे, ईमानदारी से। अउ सकेल के रखना हे त रखो, तुम्हर संपत्ति हे। हाँ। ए भोला, ए भोला, जय हो। ए भोला, शिव शंकर भोला, ए भवले पार लगा भोला। ये भोला, शिव शंकर भोला, ये भवले पार लगा भोला। रजकुलेश्वर अउ भूतेश्वर, तोर भजन मन जागे, जागे, जागे। पाँच सुपारी हरियर भेला, भेल लो पतिया चढ़ागे, चढ़ागे, चढ़ागे हो। रजकुलेश्वर अउ भूतेश्वर, तोर भजन मन जागे, जागे, जागे। पाँच सुपारी हरियर भेला, भेल पतिया चढ़ागे, चढ़ागे, चढ़ागे। बोल बम के जयकारा लगाए, सब कर के मना भी मनाए। बोल बम के जयकारा लगाए, सब कर के मना भी मनाए। बोल बम, बोल बम, आगे वाले, बोल बम, पीछे वाले, बोल बम, भैया बोलो, बोल बम, भैया, बोल बम, ज्यादा भैया, बोल बम, साउंड वाले, बोल बम, कैमरा वाले, बोल बम, आप भी बोलो, बोल बम, आप भी बोलो, बोल बम, जोर से बोलो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। गाँव गाँव में करिया है। कोन कोन हे भोले बाबा करिया हे किस? इही सब मन के दोष हे। वो बोल बम वाला मन निकलथे तहन, गाँव गाँव तरिया है, भोले बाबा करिया है, भोले बाबा करिया। तोर दादा करिया है, भोले बाबा करिया नहीं हे ता, भोले बाबा सबले गोरिया हे। अउ एकर प्रमाण दे देथों मैं कइसे। आरती करथन त आरती पढ़े के बाद मंत्र पढ़थन नहीं, वो का मंत्र? कर्पूर गौरम करुणावतारम। कथे ना, संसार सारम भुजगेंद्र हारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। ये काकर मंत्र हे? भोले बाबा के। अब भोले बाबा के मंत्र का कहाथे? कर्पूर गौरम, हे शंकर भगवान, ते कपूर के समान गोरा हस। काकर समान? त तुम्हर गांव कपूर करिया मिलथे? हमर गांव सफेद मिलथे दादा। तुहरो म सफेद मिलथे नहीं? त सफेद के समान एकदम छकछक ले गोरा हे भगवान भोलेनाथ। याने तो कपूर के समान गोरा, करिया नहीं। वो तो ओकर शिवलिंग प्रतिबिंब हरे, जेला हमन काला रूप में पूजा करथन। त भोलेनाथ करिया नहीं हे, सब ले गोरिया हे, सब दोष ला दूर करो, तब भगवान मिलही। हाँ, वो मन एक ठन अउ नारा लगा जाथे, कइसे? हमन राजिम डाहर रामायण ले आथन नहीं, अब्बड़ देखथन। एती बोल बम वाला मन जाथे त, जो बाबा को भूलेगा, उसका पाँव फूलेगा। हमन इसने रामायण ले आत रहन जी, एक झन बोल बम वाले इतना जोर से नारा लगा के एकदम रेंगत, जो बाबा को भूलेगा, उसका पाँव फूलेगा। हमन रामायण ले आत रहन, तो जोरदार नारा लगात भैया, देख तो। अउ एकदम सिहर के रेंगत रहे वो। अउ नारा लगात का, जो बाबा को भूलेगा, उसका पैर फूलेगा। देखे तो ओकरे गोड़ मन माने फूले रहे। मैं केहेंव, तिही भुला हस रे बाबू भगवान ला, हैं? त ते भगवान को, जो बाबा को भूलेगा, ये सब दोष ला दूर कर दे। एक ठन माता मन के अउ दोष हे का? हमर गांव बता, जब ले प्रदीप मिश्रा महाराज के चलत गांव गांव शिव क्रांति जागे, मैं बता, हमरो गांव जाथे एक लोटा जल, सारी समस्या हल के, लेकिन आज ले दाई मन ला लोटा धरे नहीं आय। देख, चर दे रही सभी गाँव। हरियर हरियर देखिस नहीं त चारा होही समझतिस हो। है नहीं? वो का जानी हो? हाँ। त ये रहा देखो। त हमर गाँव मन ह लोटा धर के जल चघाए जाथे। एक लोटा जल सारी समस्या हल। त आज ले लोटा धरे नहीं आय का, त कइसे? शिव जी म जल चघाए जाथे, लोटा ल कइसे धरथे? अइसे, अउ अइसे धर के जाथे। त कतका बेर अइसे धर के जाना हे? समझा तो मोर बात? कतका बेर अइसे धर के जाना हे, कतका बेर धरना हे, कइसे हमन ला समझ नहीं हे। अब भगवान ला पाबो कथन। भगवान के पूजा सामग्री कभी भी हमर नाभि कुंड से नीचे नहीं रहना चाहिए। जाने इसको? नाभि से ऊपर ही रखे जाथे। ओकरे कारण दाई मन पहिली पूजा करे जाए, मंदिर देवाला जाए, सामान ला कइसे धरो? अइसे धरे या फिर अइसे धरे। हाँ, काबर नाभि से ऊपर रखथे भाई, एकरे कारण भगवान हमन ला नहीं मिल पाता। ये सब दोष दूर करो। एक ठन अउ बहुत बड़े दोष हे। का दोष? हमर गांव देखथों मैं, कई झन दाई मन के एक ठन आदत रथे, खराब आदत। का? मंदिर छाप वाला दबाए के। मंदिर छाप हे, सूरज छाप हे, तुंहर छाप हे? गुड़ाखू डब्बा हो। ओ, मंजा ला दबाए रथे दादा, ए डहा। अउ मंजा ला दबाए, तिहार बार आए, देवता कुरिया लीपत हे, कुटियात हे। तिहार में हो, अभी देवारी में हे, होली में लीपे हो नहीं। त यदि मंजा ला दबाए छे, त मंजा ला दबाए, त कतका बेर दबाए रबे? ओ सीपेज मारही तो नहीं मारे? हाँ, ए डहान देवता घर ला लीपत हे, अइसे अइसे गोबर पानी में भैया। एती मंजन दबाए, मंजन ज्यादा सीपेज मारिस नहीं। ओ उहिचे देवता कुरिया में डहान देखबे नो। हले ओला जान दो। हाँ, ए डहान देखू अब। हाँ, त मंजा ला दबाए, देवता कुरिया ला अइसे अइसे लीपत हे। गुड़ाखू डब्बा ला दबाए, गुड़ाखू ला दबाए। ओ सीपेज मारिस त देवता कुरिया मुहिचे अइसे करिस, ए डहान देख ना। अइसे अइसे लीपत। ऊंचे पीछे ले मारिस गुड़ाखू ला। अउ मारिस ते मारिस, ओ पोती धरे ते पोती महू ए शांत। अब बता, तोर घर म भगवान आही वो? भगवान ते भगवान, तोर घर म मसान हनी। भगवान कइसे? ये सब दोष ला जीवन ले दूर करो, तब भगवान मिलही। एकरे कारण निवेदन, सब ला कहना चलो। ए भोला, ए भोला, ए भोला शिव शंकर भोला, ए भव ले पार लगा भोला। ये भोला शिव शंकर भोला, ये भव ले पार लगा भोला। तोला कहिथे डमरू वाला, महिमा कर अजब निराला। तोला कहिथे डमरू वाला, महिमा कर अजब निराला। सदा झूम चालू हो, सदा झूम चालू हो, हे भोला, जय हो। हे भोला, जय हो। हे भोला, शिव शंकर भोला, हे भोले पार लगा भोला, हे भोला, शिव शंकर भोला, हे भोले पार लगा भोला, हे भोला, शिव शंकर भोला। पार लगा मोला। बोलिए शंकर भगवान की जय। आवो संत समाज, जइसे ही भगवान राम ल गंगा नदी के पार उतारिस, केवट ह भगवान राम ह माता सीता ल उतारिस, लखन ल उतारिस, निषाद राज ल उतारिस, अब अंतिम में भगवान अपन उतरिस। अउ उतरे के बाद भगवान राम ह पिया हिय की सिया जान निहारी, मुदित मुदरी मन मुदित उतारी। जइसे ही नीचे उतारिस भगवान राम ह, माता सीता डहान ल फेर देखिस कथे। जइसे ही माता सीता डहान ल देखिस, माता सीता समझ गे का, भगवान, हमन ए केवट के डोंगा में चघ के तो पार उतर गे हन, लेकिन बेचारा केवट के रोजी रोटी बर कुछ हमर मन कर व्यवस्था नइ हे। लेकिन माता सीता ल ओतकी बेर याद आगे कथे का, हाथ में पहिने रहय मुंदरी, ओ मुंदरी ला माता सीता निकालिस कथे, ये ले, अउ निकाल के भगवान राम ला दे दिस कथे वो, ये लो भगवान दे दो के। अउ जइसे भगवान राम मुंदरी ल पाइस, मनि मुदरी मन मुदित उतारी। ओ मुंदरी कइसन मुंदरी हे दाई हो? मणि मुंदरी। अब मणि मतलब, मणि मतलब हीरा, अउ मणि मतलब एक ठन, मणि मतलब पइसा भी होथे, है नी? मणि मुंदरी। अब माता सीता कोन सा मणि ले, विचार करा। मणि के एक ठन खासियत हे भैया, अउ ये मणि के कहे के मतलब तात्पर्य का हे, मैं आप ला बता देंव। ये उही मुंदरी हरे, जेन मुंदरी ला हनुमान जी महाराज धर के माता सीता कर गे रिहिस। ये उही मणि हरे, जेकर मणि के वर्णन भगवान बाबा तुलसीदास शुरू में कथे का, राम नाम मणि दीप धरु, जिह देह हरि द्वार। राम नाम ला घलो का कहिसे मणि, राम नाम मणि दीप धरु। ये मणि के कारण का बा? देखो दाई हो, दिया होथे, एक ठन मणि होथे। दिया अइसन हरे भैया, जे दिया घलो अंजोर करथे, मणि घलो चमकथे, लेकिन दोनों में अंतर हे दाई हो। कइसे? दिया कब बरथे वो? दिया कब बरथे? जब ओमे तेल डाले रहिबे तब, जब तक ले तेल रही तब तक ले ओकर खेल रही। तेल खतम, खेल खतम। सही बात हे, गलत बात हे भाई? लेकिन मणि अइसन चीज हे भैया, मणि बर न तेल लागे, न घीव लागे, मणि अपने आप हमेशा चमकत रथे। इही मणि मुंदरी हरे, कथे मणि, राम नाम रूपी मणि। आध्यात्मिक दृष्टि से देखो ता उही मणि मुंदरी ला आज माता सीता सुंदर देह कइसन, मणि मुंदरी मन मुदित उतारी। आज मन रूपी मुंदरी ला माता सीता दे दिस। अउ जइसे दिस सीता न त भगवान राम हा कह्यो कृपाल लेई उतराई, केवट चरण गहे अकुलाई। केवट ला देथे, ए केवट भैया, हमन तोला कुछु नइ दे सकन जी, लेकिन ये दे सीता हा अपन डहर ले मुंदरी ल देवत हे, हमन ला गंगा नदी पार करे भैया, तेकर उतराई रहे। केवट ओतकी बेर कथे दाई हो, का भगवान, ते कइसन करत हस भगवान, मोर बर अपराध करवा देत हस। का बात? कथे कि हे परमात्मा, आज मैं का नइ पाहूं भगवान, जनम जनम के प्रतीक्षा करत रहेंव, जब मैं कछुआ रहेंव तब ले, कछुआ जनम के प्रतीक्षा ला आज मोला पूरा कर देस। तोर चरण के अभिलाषा रहिसे देखे के परमात्मा, आज जी भर के देखेंव, जी भर के आज तोर चरण ला पखारेंव भगवान, एकर से बड़े मोर बर पुण्य का हे? अरे मैं तो अपन भाग ला जगाएंव, जगाएंव, मोर पुरखा ला घलो भव सागर ले पार कर देंव मालिक, एकर ले बड़े उतराई अउ का होही भगवान, मोला कुछु उतराई नइ चाहिए मालिक, मोर उतराई पूरा हो। भगवान कथे केवट, अरे भैया वो करे हस ते तो अपन पुरखा के उद्धार करे जी, मोर चरण ला धोए त मैं मोला कुछु पुण्य दे वाला काम नइ रहिसे, लेकिन फिर भी लौकिक नियम हे, संसारिक नियम हरे, ये संसारिक के नियम ला पालन करे बर तो मुंदरी तोला रखे लागे। काबर दुनिया कही का, राम ह दूसर के डोंगा म चघ के आगे, अउ ओला बेचारा ला ओकर रोजी घलो नइ दिस कि दुनिया कही, त संसार के मान रखे बर रख ले। तब केवट महाराज अब फेर अटपट बानी बोलिस, कइसे? अच्छा भगवान, अब आप समझ गिस। ठीक हे, वो तो आध्यात्मिक बात रहिसे, अगर ते बात करथस संसार के बात, ठीक हे भगवान, संसार के बात में आ जाथे। त कथे राम जी, एक बात मोला बता, का नाई हा अगर दूसरा नाई के दाढ़ी बनाही, ध्यान से सुनो दाई, एक नाऊ हा दूसरा नाऊ के दाढ़ी बनाही त पैसा ली का? नहीं ले। पहली परंपरा चले, आज हो सकथे ले लेथे, अब के समय बदल गे दाई, लेकिन हमर समाज में रिवाज हे। नाऊ हा मान लो एक नाऊ हा दूसरा नाऊ परंपरा दाढ़ी बनात त ओकर करा पैसा नहीं ले। नाई से ना नाई ले त धोबी से ना धोबी। धोबी दूसरा धोबी काम करी पैसा लेथे का? नहीं ले। तब वही बात ला केवट कथे, भगवान संसार के बात ला करबे, त नाऊ हा नाऊ कर ले पैसा नहीं ले, धोबी धोबी कर ले पैसा नहीं ले। तहूँ केवट अस, महूँ केवट हँव। त लक्ष्मण फेर देखिस कथे, हमन क्षत्रिय हरन, अबे हमन ला केवट बना दिस। हमन के जगह ले केवट रे केवट, ते नहीं जानत ते चुपचाप रह कइसे। ए हमर दूनों के बात हे कइसे। ए हा एकर मरम ल मैं जानथँव, मोर मरम ल ए जानथे। कथे भगवान, ते केवट हरस दूनों हस। कथे हव ददा हरों। ते कइसने वाला केवट हस, मैं कइसने केवट? त कथे भगवान, मैं ह केवट ह गंगा ल पार करथों। ए नदी ल पार करे काम ला ए केवट करथे, लेकिन ते तो पूरा सागर ला पार करे काम करथस। एक बार जोरदार ताली बजा दो दाई। कथे हाँ, आज ते मोर घाट में आए रेहेस भगवान, तोला गंगा नदी के पार जाना रहिसे, मैं गंगा नदी के तोला पार करा देंव। जेन समय मोला ये भव सागर ले पार जाना रही, ते केवट बन के मोला भव सागर ले पार लगा देबे, तोर ऋण से मैं उऋण हो जाहूं कइसे। अइसन सुंदर भगवान राम आज केवट के साथ में संवाद करत हे मोर संत समाज। और मुंदरी ल ते रख भगवान, मैं नहीं रखों कहिके वापस दे दिस। चलो बाबा तुलसी का कथे चर्चा करबो एक प्यारा से भजन के बाद। मंडली अगर आगे से संपर्क करो भैया। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोले राजा रामचंद्र की जय। पबरित कथा हे राम कहानी, सुन के मन हरषाए। सार छुपे हे ये जिंदगी के, अमृत रस बरसाए। बड़ सुंदर हे मोर मन भाए, बड़ सुंदर हे मोर मन भाए। सुनत सुनत राम कथा ला जिंदगी बीत जाए, जिंदगी बीत जाए। सुनत सुनत राम कथा ला जिंदगी बीत जाए, जिंदगी बीत जाए। जय हो। खल खल छल छल धार बुहाए, मानस गंगा के पानी। डुबकी लगा ले निर्मल होही, तन मन तोरे जिनगानी। सतसंग होवय जुड़िया मरैया, तन मन ला तैं जुड़ा ले। जिंदगी म दुख सुख लगे हे संगी, सब ला तैं बिसरा ले। ये फुलवारी मा हर सिंगार बसे ना, हर सिंगार बसे ना। सतसंग ये अमराही मा सार बसे ना, संसार बसे ना। सतसंग ये अमराही मा संसार बसे ना, संसार बसे ना। अरे सुख ले संगी, सब जीवन भाई, सुख ले संगी, सब जीवन भाई। सतसंग सुघर राही मा बइठे सुरताए, हिरदय जुड़ाए। सतसंग सुघर राही मा बइठे सुरताए, हिरदय जुड़ाए। ये संगवारी हो, मोर गाँव बसे ना, मोर गाँव बसे ना। खुशी के रामायण मा ज्ञान बसे ना, भक्ति ज्ञान बसे ना। खुशी के रामायण मा ज्ञान बसे ना, भक्ति ज्ञान बसे ना। भरत प्रिय राम चंद्र की जय, पवन सुत है। स्वामी तुलसीदास जी महाराज बता, केवट भगवान राम से अनपटा प्रेम। अच्छा, कथा म कते कर आए रहे हो? ए दाई हो। कथा म कते कर आए रहे हो? सुनत हो तो सुतत हो? सुनत हो ना? कहाँ पे आए रहे हो कथा में? केवट जो है भगवान राम ला कुछ देना चाहत, मतलब राम केवट ला कुछ देना चाहत, लेकिन केवट लेना नहीं चाहत। एकर सेती पूछे लाग के वो कई झन कथा में बैठे रथे जरूर, लेकिन ध्यान कथा में नहीं रहा। हाँ, एकर कारण पूछना जरूरी है। तो भगवान राम देवत हे, लेकिन केवट झोंकत नहीं है। कथे भगवान में का ले, काबर ये संसारिक चीज हरे, सोना चांदी रुपया पैसा में काय भगवान, आज तो ते मोला अइसन चीज दे देस मालिक, जेला मैं जियत भर कभू नहीं पाऊं। हाँ, कई झन के ध्यान ह कथा में नहीं रहा के, तो सुरता आगे बता देथंव। हमन हा बहुत साल इसने ना बरसात के दिन में रामायण पढ़े गए, गरियाबंद के ऊपर आगे जंगल वाला गांव, जेकर एक झन सगा रथे, नाल वाला के आदिवासी परिवार। अच्छा, रामायण पढ़े ल गे रहेन दाई, हमर चरपहिया ल जइसे उतरेन ना, जंगल गांव मन माने हवा तूफान शुरू। अस हवा तूफान आइस गा, अस हवा तूफान आइस, पता चलथे का, वो बिजली खंभा टूट गे कथे। अब घर वाला आके कहिस हो का, भैया, बिजली खंभा टूट गे, लाइन नहीं आए, रात भर नहीं बने। तो हमन कथन, कइसे करन दे दा, तुहां का छट्ठी रामायण पढ़े बर तो आन। वो कथे, लेन भैया, जइसे भी व्यवस्था बनत में बना, तो कइसे करबो? वो कथे, वही दूरिया में एक ठन रंगमंच हे, वो रंगमंच में तुमन में व्यवस्था कर दे, तुमन रामायण पढ़ो किस गा। मैं सगा मन ला निपटात हंव कथे। मैं कथंव, ले दादा, सगा ल कइसने निपटाथस, तेला ते निपटा। हमर रामायण ला निपटाथन। जानेस वो? हमन गेन, ये बर एक झन डोकरी दाई आइस, ते व्यवस्था करिस बइठे बइठे के। हमन रामायण पढ़े शुरू करेन, मोबाइल वोबाइल बार के हो। रामायण पढ़े शुरू करेन, बिना लाइन के कइसे करबे? पहिली बार पढ़ेन वइसने वाला। 2 घंटा पढ़ डरेन, 2.5 घंटा, 3 घंटा, 3.5 घंटा हो गे। घर वाला मन के ना अता रहा, ना पता रहा। हमन पढ़तेच हन, सगा निपटातेच हन। अंतिम में हमी मन असकटा गेन, कइसे करबे? मैं कथों, ये खंजेरी बजे आदमी आय, लइका हे, ए बाबू उठ तो यार, वही थारी माढ़े हे, दिया माढ़े हे, बाती माढ़े हे, माचिस ला मार, दिया ल बार, आरती ल उतार। हमी मन माचिस मारेन, दिया ल बारेन, हमी मन आरती उतारेन। आरती उतारे बर वो डोकरी दाई बइठे ना, कइसे करतिस ओला? मैं कहेंव, नरियर माढ़े एक ठन, वो नरियर ला नीछ अउ फोड़। हमी मन नरियर ला नीछेन, हमी मन फोड़ेन, अतका बड़ भगवान में चघाएन, अतका बड़ वो डोकरी दाई ल देन, ओकर दांत टूट गिस, काला खातिस। बाकी नरियर ला हमी मन धड़केन, भूख लाग गे रहतिस, 3.5 घंटा। ओकर बाद दादा उठे के बाद मैं वो डोकरी दाई ला पांव परेंव, धन्य हे दाई सबरी बरोबर। काकर बरोबर? लबरी कोन किस फेर? सबरी का होता। तिही सबरी दाई अस वो, घर वाला मन के अता हे ना पता दाई। एके झन तिही रामायण पढ़त, रामायण ला सुनत बइठे रे दाई, तोर पांव परत कि दोनों हाथ ल अइसे करके पांव परेंव, त दाई कथे का, महूं तुंहर रामायण ला थोरे सुनतेंव बाबू। आई? उसने कथे हो, महूं तुंहर रामायण ला थोरे सुनतेंव गा। त तुमन बइठे हो ते दरी हमर घर के दरी हे कथे। कतका बेरे मन उठे, मैं दरी धर के रेंगों कि मैं देखत हंव। नहीं, तो रामायण सुनइया हे, धुन दरी उठइया हे कथे। कइसे हो? वइसने तहूं मन नो ना एको झन। हाँ, तो ध्यान से सुनो ना। कहाँ हे? केवट। केवट कथे भगवान मैं उतराई नी लों। काबर नाई से ना नाई लेत, धोबी से ना धोबी। भगवान आज मैं तोला पार करे हों, जब मोला भव सागर से पार जाना रहिथे, मोला पार कर देबे, इही मोर उतराई हरे। अउ सुनना हे त सुन किस का, अइसे में नहीं माना त एक काम कर, अभी ते बनवास जावत हस, बनवास जब पूरा होही भगवान, जब ते वापस आबे, वापस आए के बाद मोला एक बार दर्शन बस दे देबे भगवान, दर्शन देबे, उही मोर उतराई हो जाही। भगवान कथे तथास्तु। इही वचन ला पूरा करे बर भैया, जब भगवान पुष्पक विमान में आइस कथे ना गा, पुष्पक विमान में आवत आवत वो केवट कर भगवान रुके रहिसे कथे दाई हो, केवट ला दर्शन देवत भगवान गिस। अउ इसका कि बहुत कीन्ह प्रभु लखन सिया, नहीं कछु केवट लेई। विदा कीन्ह करुणायतन, भगति विमल बरु देई। बहुत जिद करिस भगवान राम हा, लखन घलो जिद कर डरिस, माता सीता घलो जिद करिस, कुछ तो रख ले यार। केवट बहुत जिद करे के बाद भी कुछ नहीं रखिस। तब भगवान राम कथे, अउ कुछ मांग रहे त मांग, त कथे, कुछ नहीं मांगों। तब भगवान राम अपन होके देथे, का देइस? तो भगति विमल बरु देई। भगवान अपन निर्मल भक्ति के वरदान दे दिस, केवट जा, मोर भक्ति ला ते प्राप्त करबे कहिके दे दिस दाई हो। देखो, भक्ति ला पाना सहज नहीं हे भैया। सियान बबा मन बइठे, जे मन जानथे, दाई मन बइठे, आदमी जीवन भर परिश्रम करथे बबा, तभो भगवान के भक्ति नहीं पा सके। भगवान के भक्ति ला पाना सहज नहीं हे। आज वो भक्ति ला भगवान राम केवट ला सहज में ही प्रदान कर दिस। काबर? जेकर मन निर्मल हे दाई, जेकर भाव निर्मल हे, जेन भगवान के शरणागत हो जाथे, तेला भगवान अपन अविचल भक्ति प्रदान करथे। आज सुंदर भक्ति प्रदान करिस हे, भक्ति ला पाके केवट भारी गदगद हे, कथे भगवान, आज सही बात मालिक मैं सुने रहेंव कि जब ते देथस त छप्पड़ फार के दे देथस। आज ये बात के प्रमाण ला मैं देख डरे हंव। आज मैं का नहीं पांव नाथ, आज मैं का न पावां, मिटे दोष दुख दारिद दावा। हे भगवान, आज मोर जीवन के समस्त दुख, दोष, दरिद्रता मिट गे। काबर आज मैं दुनिया के सबले अनमोल खजाना पा गेंव, तोर भक्ति ला पा गेंव। देखो संत समाज, हम सब कहि देथन का, हमन सब भगवान के भक्ति करथन, हम सब भगवान ला पाना चाहथन, लेकिन वास्तविक में संत समाज, हम सब भगवान के भक्ति नहीं करथन। अविचल भक्ति हमर जीवन में नहीं, हमर मन के भक्ति में खोट हे। कहीं ना कहीं हमन भक्ति करथन त दिखावा के लिए, दुनिया मोला अच्छा कहय, ओकरे बर भक्ति करथन। कइसे वो? कई झन दाई ला देखबे ना, कइसे? मैं ना बहिनी, हमर घर साल में तीन घांव सत्यनारायण के कथा करत हों। हर साल तीन घांव मैं सत्यनारायण के कथा में बइठथों। अच्छा, अउ इला पूछ दे बहिनी, ते हर साल तीन घांव सत्यनारायण के कथा करत हस, 10 साल में मान लो जाते 30 घांव बइठ गे, 30 घांव सत्यनारायण के कथा में बइठे हस, एको घांव सत्यनारायण के कथा तोर ऊपर बइठे का? सही बात, गलत बात? नहीं बइठे। ओला तो ते पूछ देवा, सत्यनारायण के कथा में के अध्याय रहे, बहुत झन नहीं बता सके। ओला कथा ते, ओला दूर के बात हे गा। एकर जतका झन दाई मन बइठे, बिहाव हो गे जेकर जेकर, हमन नहीं होय भैया, प्रदीप भैया हो गे, है नी? जतका झन दाई भाई अउ दाई मन बइठे, तुमन बिहाव होय होही त सात वचन देहो, देहो धुन नहीं देहो? वो सात वचन ला भी गिन के बता के पूछ देवा। वो सात वचन ला कथस, वो पहला वचन ला नहीं बता सके मन। सही बात हे, गलत बात हे? वो सात वचन तो दूर के बात हे। अब बताओ, हमन वचन दे हन, वचन के पालन करत हन का? नहीं। ये सब हमर जीवन के दोष। अउ दोष का? जब हमन अपन लिए कुछ करथन, विशेष ध्यान रखथन, हमन अपन बर करथन त विशेष ध्यान कइसे? जब हमन अपन बर कपड़ा ले बर जाथन दाई, कपड़ा दुकान में, त कपड़ा वाला ल कथन, "भैया, बने क्वालिटी में देखा," कथो नहीं कहावय? लुगरा ले बर जाथे दाई मन, हाँ, महीना के महीना मिलत 1000, बने वाला ल देखा। कइसे वो? अउ मान लो जाए उही कपड़ा ला कोनो भगवान बर लेना हे, जब हमन हा सत्यनारायण के कथा कराथे दाई मन, त सत्यनारायण के कथा में कइसने कपड़ा लेथे? कपड़ा दुकान में जाथे, "भैया, पूजा वाला कपड़ा दे देगा, पूजा वाला।" त वो कपड़ा दुकान वाला चालू हे, वो पूजा वाला कपड़ा कबे तन कइसे कपड़ा लानथे? अइसे कपड़ा दादा आर पार इहाँ नवापारा दिख जाही। सही बात हे, गलत बात हे? वो काबर? पूजा वाला कपड़ा हे। हमन अपन बर कपड़ा लेथन क्वालिटी वाला, अउ भगवान बर लेथन त लोकल। इही कारण हमर भक्ति में खोटा हे। अउ जेन आदमी जेन भाव के साथ भगवान के भक्ति करथे, उही मिलथे दाई। मोला एक ठन घटना याद आ गे, वो कइसे? एक झन दाई हा भगवान शंकर ला कहा कथे, वो रोज भगवान शंकर ला, "ए भगवान शंकर, मोर घर मा एक झन नाती दे देतेस गा, मोर घर मा नाती नहीं हे।" रोज कहे भगवान ला। एक दिन उही दाई कथे, भगवान ला कुछ फल चघाबे, जरूर फल देथे कथे। त दाई ह फल दुकान में चल दिस वो, केरा दुकान, अउ केरा दुकान में जाके फल वाली ल कथे, "बहिनी, मोला फल देबे।" त वो का फल? केरा फल। कइसे करबे? भगवान शंकर ला चघाहूं। वो दाई बताथे, "ए दे बहिनी, ए दे 50 रुपया दर्जन वाला हे, ए दे 40 रुपया दर्जन वाला हे, ए दे 30 रुपया दर्जन हे।" त वो दाई का कथे जानथस? "एकर ले सस्ता वाला नहीं हे बहिनी।" काबर? भगवान में चघाए बर ताय, दे दे सस्ता वाला। वो कथे, टूटे टूटे रहे, परे रहे, एकदम कोचरा गे रहे केरा। वो कथे, "ए दाई, ए दे केरा मिलही 20 रुपया में, दे दूं तोला।" दे हीरा दे, कहीं नहीं हो, भगवान में चघाए बर हे। एकदम लिज्जम हो गे रहे केरा दे ला। वो केरा ले लिस अउ लेके भगवान शंकर में चघावत हे। "ए भगवान शंकर, एक दर्जन केरा चघात हंव, मोला एक झन नाती दे देतेस गा।" सही में भगवान के दया हो गे दाई। अच्छा, साल भर नहीं बीतन पाइस, ओकर घर में एक झन नाती आगे कथे गा। त नाती आइस त नाती कइसे रहे कथे जानथस? ओकर हाथ गोड़ एकदम लिज्जम रहे कथे, कमजोरहा हो। त वो डोकरी दाई कमजोरहा नाती ल देखिस त नाती देस भगवान के, खुश हो गे। जाके भगवान शंकर कर फेर चल दिस कथे, "हे शंकर भगवान, मैं तोला कहे रहेंव, मोला बढ़िया एक झन नाती देबे कहिके तोला केरा चघाए रहेंव, अउ ते मोला कइसने नाती ल दे हस गा?" त भगवान शंकर के दिमाग खराब हो गे कथे। भगवान शंकर प्रकट हो गे कथे, "ए डोकरी, ते कइसे बात करथस? ते मोला केरा कइसने वाला चघाए रहेस? जइसने केरा चघाए रहे, तइसने वाला मैं नाती देंव।" कहे के मतलब का हे? हम जो देबो भगवान ला, भगवान हमला उही दिही। एकरे कारण मन के भाव शुद्ध होना चाहिए। अगर हम निर्मल भाव से भगवान के भक्ति करबो, त भगवान हमला निर्मल भक्ति प्रदान करही। अगर हम सगुण भाव से भगवान ला भजबो, हमला भगवान सगुण भक्ति प्रदान करही। एकरे कारण निवेदन हे संत समाज, भगवान के पूजा करन, छल कपट ला त्याग के, काबर भगवान एक ही बात कथे का, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान कथे मोला सब चीज अच्छा लागथे, बस एक चीज नहीं का, काकरो मन में छल कपट रथे ना, तेन आदमी बस मोला पसंद नहीं हे। एकरे कारण दाई हो निर्मल भक्ति से भगवान के भजन करन। चलो अंतिम भजन आपके बीच रखे के प्रयास करबो, तब तक अच्छा, चलो तब तक एक गीत गा देथन, फाग गीत के आपके बीच में चलो प्रस्तुति, तेकर बाद वो मंडली आ जाही हमर बीच में। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चलो फाग गीत के आनंद लेथन। फाग गीत कई प्रकार के रथे दाई हो हमर छत्तीसगढ़। पहिली जमाना फाग अलग चले, अउ अब चल के फाग मन अलग चलथे। कइसे? पहिली फाग मन बढ़िया सुर में गाए बाबा मन, कइसे? सारा रा रा सुन ले राम कबीर, आज चित्रकूट के घाट में और भय संतन के भीड़। आज तुलसीदास चंदन घिसे भाई मोर, कि तिलक दे रघुबीर। बोले लखन सिया रामचंद्र की जय। अइसे कहा, ओकर बाबा मन एक ठन गाना गाए, पुराना गीत आप सब ला सुना देथों मैं। अरे हाँ रे कांदा, तोर भाजी बड़ा मीठ लागे। कांदा भाजी खाव नहीं वो? कांदा भाजी, ओई, गप, गप, ओई। पहिली सियान मन कांदा भाजी खाए त बढ़िया गाना गाए बाबा मन। कइसे? चलो वही पुराना फाग गीत, ओकर बाद फिर नवा सुनाबो। अरे हाँ रे कांदा, तोर भाजी बड़ा नीक लागे। जेला लसुन मा देथे गा बघार। कइसे हो? जेला मिर्चा मा देथे वो बघार, भाजी तोर कांदी बड़ा नीक लागे। जेला लसुन मा देथे बघार, कांदा तोर भाजी बड़ा नीक लागे। जेला लसुन मा देथे बघार, कांदा तोर भाजी बड़ा नीक लागे। नीक लागे कांदा, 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 नीक लागे। नीक लागे कांदा, नीक लागे कांदा, नीक लागे कांदा, नीक लागे। नीक लागे कांदा, नीक लागे कांदा, नीक लागे कांदा, नीक लागे। अइसे गाय। ओकर बाद जमाना बदलिस भैया, ओकर बाद गाना चले, कइसे चले? हो मुख मुरली बजा, अरे मुरली बजा, छोटो सो श्याम कन्हैया, यहू नानकुन श्याम कन्हैया। धरती अंबर गूंज रहा है जय श्री राम के नारों से, जय श्री राम के नारों से। बहुत ही सुंदर। और मैं ऐसा चाहता हूं कि हमारे यहाँ अभी देख रहे हैं बच्चे लोग सामने बैठे हुए हैं, बच्चे बहुत कम दिख रहे हैं। बस संस्कार की जो जरूरत होती है माताओं के द्वारा, संस्कार बच्चों को दिया जाना चाहिए। जरूरी नहीं है कि हम बच्चों को मकान बना दें, जरूरी नहीं है हम बच्चों के लिए मकान बना दें, जरूरी नहीं है हम बच्चों के लिए दुकान बना दें। अरे गांव, शहर, देश और विश्व के विकास के लिए जरूरी ये है कि संस्कार और शिक्षा देकर बच्चों को इंसान बना दे, बच्चों को इंसान बना दे। चलिए, समय की मर्यादा है, समय के ध्यान रखते हुए बिल्कुल हम आपको इस मानस मंच से ससम्मान विदाई प्रदान करते हैं। और वीरेंद्र भाई, आपके लिए बस इतना कहना चाहता हूं कि सुंदर लागिस तुहर शैली और सुंदर लागिस आनी बानी के गोठ, सुंदर लागिस तुहर शैली और सुंदर लागिस आनी बानी के गोठ, और हांसी के मारे हमर डोकरी दाई होगे लोटपोट। बने लागिस राग रागनी वीरेंद्र भैया, बने लागिस राग रागनी वीरेंद्र भैया, अउ बने लागिस तुंहर आना। फेर का बतावंव वीरेंद्र भाई, भारी दुख होवत हे तुंहर इहां ले जाना। बहुत ही सुंदर पावन विदाई की इस बेला में रामचरित मानस के माध्यम से भी आप सत्संग का लाभ लेंगे। चलिए, स्वागत पाते पाते आप व्याख्याकार महोदय श्रीमती यशोदा साहू जी, आपसे निवेदन, कथा प्रसंग मिलान कर लेंगे। बाबा गोसाई तुलसीदास ने अरण्य कांड बताया है और दोहा क्रमांक 35 को आपने प्रसंग पुष्प के रूप में पाया है, जहां बाबा गोसाई तुलसीदास जी लिखते हैं, गुरुपद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान। गुरुपद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान। चौथी भक्ति मम गुण गण, करही कपट तजी ज्ञान। भजो रे मन हरि हरि। इस पावन दोहे पर आपको चर्चा भेंट करनी है, मिलान कर लेंगे।